माँ, ये भूपेश के माँ। का बात हे प्रकाश के बाबूजी? ले रे, घर में आके देखथंव तो दोनों के दोनों लइका नइ हे वो। कोन जनी कोन डहर गे हे ते भाई? प्रकाश के बाबूजी। हाँ। ओ मन कपड़ा अउ साबुन ला लेके ना तरिया में नहाए बर गे हे। ले देखे, अउ ओकर स्कूल जाए के बेरा हो गे हे, अउ लइका मन अभी तक के आए नइ हे। कोन जनी कोन मेर का करत हे ते भाई? सुनत हस प्रकाश के बाबूजी? हाँ। मैं बोरिंग में पानी भरे बर गे रहेंव ना। हाँ, हाँ। ते हमर गांव के दाई बहिनी मन गोठियात रहे प्रकाश के बाबूजी। का कहत रहिन वो? कहत रहिन हे। हाँ। कि तुंहर गा भूपेश प्रकाश के ना अतेक अच्छा व्यवहार हे, कोई भी काम ल तियारबे ना तो बड़ जल्दी मान जाथे, कहत रहिन हे। सही बात हे भूपेश के माँ, हमर दोनों बेटा में अतका मया हे, अतका प्रेम हवे कि वो दोनों झन एक दूसर के बिगर रह नइ सकय। वो कांहचो घला जाथे ते संगे संग जाथे अउ संगे संग आथे। इही पाय के गाँव के मन गोठियावत हे, देख ते गढ़ के लइका मन ला, एमन भाई नहीं, एक दोस्त के समान रहिथे। अउ कई घला बुता तियारथन, काम करत हन, एले जरूर एमन कर दे गोठियावत होही। हाँ प्रकाश के बाबूजी। ले देखे, मैं तोला का बात ला बतइया रहेंव, गोठे गोठ में गोठा बाढ़ गे वो। का बात हे? बात अइसन हे। हाँ। मैं काली मालिक घर गे रहेंव ना। हाँ। त मालिक मोला कहत रहिस हे, डोकरा, वो खेत के पार फूट गे गा, मोंगा हो गे हे, गड्ढा हो गे हे, वो गड्ढा थोड़ दिन पाट देबे अउ मेड़ ले बरोबर रच देबे कहत रहिस हे। अब का हे? हाँ। मैं एके झन जाहूँ ना, त मोला एक दिन के काम ह दू दिन धरही, अउ ते अउ मैं जाबो ना, दू दिन के काम एके दिन में हो जाही भाई। प्रकाश के बाबूजी। हाँ। ए तो अच्छा के बात हे, ले तुमन रापा ल धरो, मैं झउवा ल धरत। ले चल, चल, ले चल। जतन करौ धरती के, संगी जतन करौ रे। जतन करौ भुइयां के, संगी जतन करौ रे। जतन करौ धरती के, संगी जतन करौ रे। जतन करौ भुइयां के, संगी जतन करौ रे। जतन करौ रे, मैं माटी महतारी ओ, सुख दुख के संग देवइया संगवारी ओ, संगवारी ओ। जतन करौ धरती के, संगी जतन करौ रे। जतन करौ भुइयां के, संगी जतन करौ रे। जतन करौ धरती के, संगी जतन करौ रे। जतन करौ भुइयां के, संगी जतन करौ रे। ये भूपेश के माँ। हाँ। ये देखत हस खेत मन ला? ये जतका खेत दिखत हे ना, वो खेत ह सफ्फा मालिक घर के खेत हरे भूपेश के माँ। प्रकाश के बाबूजी। हाँ। ए मालिक के खेत तो बड़े-बड़े हवे प्रकाश के बाबूजी। हाँ भूपेश के माँ, ये खेत में आथों अउ सुबह से लेकर के शाम तक के काम करथों, तब जाके पेट भर खाना मिलथे भूपेश के माँ। हाँ। बात अइसन हे, ये डिफरा के माटी में खपट खपट के झउहा में जोरत जाहूँ, त लेके गड्ढा में पाटत जाबे, है ना? ले ठीक हे, तुमन जोरो। ले ठीक हे, मैं जोरत हूँ। उठो रे जवान जागो रे, ओ जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। पानी कस बीज पीटे, पानी कस बीज पी के बितावत हो जिनगानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेत किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेत किसानी। उठो रे जवान जाग रे, ओ जाग रे किसान जाग रे। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। मर बर गंगा, मर बर काशी, मर बर चारों धाम किसान, मर बर चारों धाम किसान। मोर बर गंगा, मोर बर काशी, मोर बर चारों धाम किसानी, मोर बर चारों धाम किसानी। जियत किसानी, मरत किसानी, नइ जानों मैं कछु सियान, नइ जानों मैं कछु सियान। जियत किसानी, मरत किसानी, नइ जानों मैं कछु सियानी, नइ जानों मैं कछु सियानी। छत्तीसगढ़ के सेवा बजाते। छत्तीसगढ़ के सेवा बजा के लिखबो करम कहानी। करथौं खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी, करथौं खेती किसानी। उठो रे जवान, जागो रे। जागो रे किसान, जागो रे। उठो जवान, जागो रे। जागो रे किसान, जागो रे। ये देखे, देखे, देखे। ये भूपेश के माँ, आ तो वो, आ तो वो। हाँ, हाँ, का ए? ये नहीं रे, काम ला घलो करके आ गेन, फेर लइका मन तो अभी तक के आए नहीं हे वो। कोन जनी कोन मेर का करत हे भाई? प्रकाश के बाबूजी। हाँ? ओमन गली में गिल्ली डंडा खेलत हे कि बाटी भांवर खेलत हे। जाव न, एक बुला के ले आनते कि ये लइका मन ला अतका होश हे, अतका होश हे, कतक बेर स्कूल जाना हे कहिके। कोन जनी कते रुख के छइहां में, घर के छइहां में भौंरा बाटी खेल भुला गे हे लइका मन। कइसे कर? हाँ। ते सुंदर घर द्वार ला बहार बटोर, मैं लइका मन ला जल्दी बुला के ले आवत हूँ। ले ठीक हे, जल्दी आ जाहू। ठीक हे, तुमन चिंता मत कर, मैं जल्दी आता हूँ, है ना? हाँ। हाँ, इस कार्यक्रम में खुश होकर हमारे परम आदरणीय श्रीमान आनंद साहू जी, ग्राम परना के रहने वाले, उनके ओर से हमें 50 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भूपेश प्रकाश, छत्तीसगढ़ी नाचा पार्टी, ग्राम साल्हेटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। अबे लइका मन ला कोन गली, कोन चौराहा में खोजे ल जाहूँ, हलाकान कर डारथे, मोला परेशान करे। कोन जनी भाई, कोन डहर खोजे? ए भूपेश, ए प्रकाश, अरे कहाँ हो रे? अरे, अरे, अरे। अरे, अरे। कहाँ हो रे? ए भूपेश! कहाँ चल दे? ये ले। हलाकान कर डारिन मोला। ले देखे भइया, बाबूजी हर एक नजर नइ देखे, त रोज सबेरे सबेरे चिल्लावत रथे। देख देख बाबूजी फिर से खोजे बर आगे। प्रकाश! ए प्रकाश! अरे कहाँ हस रे? ओए! अरे! का यार, करा चिल्ला? दुनिया वही चिल्लात रहिथस गा। कैसे? कहाँ जात हस? कहाँ जाहूँ बेटा? तुमिच मन ला तो खोजे बर निकले हों। कोनो मेर गंवा जाबो तेन में का? ओहो, वइसन बात नोहे बेटा। हाँ। तुम्हार माँ ह ना, तुमला खोजे बर भेजिस हे। अइसे बात हे बाबूजी। हाँ बेटा। तो लेट नइ करन, चलो जल्दी। चलो जल्दी आओ। देख, देख, देख। आगे, आगू अपन भारत बटोरत हे। तो सुने चे। मैं तो वो कथों रे भाई। वो टूरा मन आगे पीछू डहर हमेशा समझा बने। अब्बड़ खेलथे, कूदथे, स्कूल जाय छोड़ देथे। बने समझा। कस बेटा। हाँ माँ। तुमन कति बेर ले खेलत रहू गा? स्कूल नइ जा बेटा? माँ, हमन तरिया गे नहाय बर ना। हाँ। सरपंच हमें मिलिस त हमला 10 मिनट लेट होगे, काबर जानथस? काबर गा? ओकर टीवी में बहुत सुंदर भजन चलत रहिस माँ, ओ पाय के लेट हो गिस। का? हाँ? हाँ माँ, बहुत सुंदर लगत रहिस माँ, अइसे लगत रहिस कि हमन दिन भर बइठ के टीवी ला देखत रहितेन अउ बार-बार सुनत रहितेन का। वाह। नहीं माँ, लेकिन हमर मन में स्कूल जाय के ख्याल आगे, त हमन तो घर आगेन ना माँ। हाँ बेटा। हाँ, हाँ। त कस बेटा? हाँ बाबूजी। ओला तुमन जानथो बेटा? हाँ बाबूजी। बता ना बेटा। बाबूजी, ओए। हमन तो जेन बात ला एक बार सुन लेथन, हाँ। ओला बिल्कुल दिमाग में बैठा लेथन बाबूजी। अच्छा। अउ जेन चीज ला हमन देख लेन ना, हाँ। ओला तो नइ भुला सकन गा। ओइसने किसम के बेटा। हाँ। जेन बात ला तुम्हार गुरुजी पढ़ाथे, लिखाथे, समझाथे ना, हाँ। ओ बात ला अपन दिमाग में कंठस्थ कर लहू, अपन दिमाग में बैठा लहू ना, हाँ। तहाने तुमन बड़े-बड़े साहब बनहू बेटा, बड़े-बड़े नौकरी वाला बनहू गा। अइसे बात हे बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी, हाँ, वो। मैं तो रोज के मन लगा के पढ़थों गा। हाँ बेटा। हाँ बाबूजी। हाँ। अउ जानत हस गा, हाँ। मैं भी एक दिन पढ़ लिख के नौकरी करहूँ बाबूजी। का करबे? बाबूजी, मैं नौकरी करहूँ कहत हों गा। अच्छा, नौकरी करबे? हाँ। अच्छा बेटा भूपेश। हाँ गा। का नौकरी करबे बेटा? वाह, मैं तो डॉक्टर बनहूँ गा। हैं? हाँ बाबूजी, मैं डॉक्टर बनना चाहत हूँ। अच्छा, डॉक्टर बनबे? हाँ गा। बेटा भूपेश। हाँ। डॉक्टर बनना बहुत अच्छा बात हे बेटा। हाँ बाबूजी। काबर जानथस? काबर? काबर डॉक्टर ह ना, मरीज मन के इलाज करथे, हाँ। देखभाल करथे, हाँ। सेवा करथे बेटा। हाँ बाबूजी। हाँ। अउ जेन दिन मैं डॉक्टर बन जाहूँ, हाँ। त सबसे पहिली तोर इलाज करहूँ। हाँ? ए मत का, रोज के बीड़ी पीथस ना। बाबूजी, ओए। बीड़ी पिए बंद कर दे गा। ठीक हे बेटा। अब बेटा प्रकाश। हाँ बाबूजी। अब तोर का विचार हे बेटा? मोर एक ठन सपना हे बाबूजी। का हे? मैं एक दिन पुलिस वाला बनहूँ करके बोले, सपना हे बाबूजी। बेटा प्रकाश। हाँ। ए जेन तें सपना देखे हस ना, ओ जल्दी साकार होही बेटा। हाँ बाबूजी। हाँ। लेकिन एक ठन बात हे गा। का बात हे? हमर घर के बारे में हमर गाँव के मन गोठियात रहिथे गा। का कथे बेटा? हमर घर ला प्यार के मंदिर कहिथे बाबूजी। हमर घर में कोनो जगह छोटी से मंदी नहीं, अइसे नहीं, काबर बोलथे बाबूजी? अच्छा, तो ये बात हे। हाँ। बेटा प्रकाश। हाँ। एला तुमन समझ नहीं सके हो बेटा। हाँ बाबूजी। बात अइसे नहीं बेटा प्रकाश। हाँ। जेन घर में सलहा सुनता मया दुलार रहिथे, जिहाँ कभू लड़ाई झगड़ा नहीं होय बेटा, अइसन घर ला प्यार के मंदिर कहे जाथे बेटा। अइसे बात हे बाबूजी? हाँ बेटा। अच्छा। बाबूजी। ओए। बस इहीच बात ला लेके हमर घर ला मंदिर कथे गा? हाँ बेटा। ओह बाबूजी, आज बहुत सुंदर लगिस मोला अपन घर के बारे में सुन के अउ जान के गा। हाँ। अउ ते बहुत अच्छा बात ला कहत हस बाबूजी। हालांकि हमर घर एक छोटे से झोपड़ी के समान हावे, लेकिन देख हमर गांव वाले मन हमला कतका लाड प्यार करथे, कतका मया दुलार देथे बाबूजी। हाँ बेटा। जो ये झोपड़ी समान हमर घर हे ना, जेला एक मंदिर के नाम दे दे हे गा। सही बात हे। अउ ये तो सब तोर संस्कार हे बाबूजी। बेटा। ओकर वजह से ना आज हमला अतेक सुंदर मान अउ सम्मान पाए बर मिलत हे अपन गांव में। हाँ बेटा। मैं ये सोचत रहेंव बाबूजी, का? जब तक हमन चारों परिवार अपन घर में जीवन यापन करबो, हमेशा अपन घर ला एक मंदिर ही बना के रखबो गा। बेटा भूपेश। हाँ। मोर ही आशा हे बेटा, ये इच्छा हे रे लइका हो, ये घर में सदा सलाह सुनता बना के रखो, मया दुलार बना के रखो रे लइका हो। हाँ बाबूजी। कभू लड़ाई झगड़ा मत हो मोर बेटा। हव गा। बेटा प्रकाश। हाँ बाबूजी। ये बात ला सदा ख्याल रखना बेटा। बिल्कुल बाबूजी। लेकिन बेटा प्रकाश, हाँ। वो एक ठन का कहत रहे बेटा? अच्छा, भजन। हाँ, भजन, भजन। वो भजन ला सुना देतेव बेटा, ते हमर मन के बोझ हल्का हो जातिस रे लइका हो। ठीक हे बाबूजी। हाँ बेटा। तो हाँ। प्रेम से सुनत रह बाबूजी। हाँ। भैया। हाँ भूपेश। जेला हमन टीवी में सुनेन ना। हाँ। चल माँ अउ बाबूजी ला सुना देथन। चल भूपेश, चल। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। अमर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। अमर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। ये ले बाबूजी। बड़ा सुघर लगिस बेटा, बहुत अच्छा लगिस गा। हव गा। हाँ बेटा। बस बेटा बस, स्कूल जाए के समय होगे, चलो चलो स्कूल चलो। माँ, हमन स्कूल नहीं जान। काबर गा? रोज के गुरुजी हमला क्लास से बाहर निकालथे, काबर जानथस माँ? काबर गा? भूपेश के एक ठन पुस्तक नहीं लाए, आज तक मोर फीस जमा नहीं होए माँ। ओहो बेटा। हाँ। त ओला नहीं कहिते गा, माँ, हमला पैसा के जरूरत हे करके। हाँ माँ, हमला दोनों भाई ला 1000 रुपये चाहिए। कतका के हे बेटा? 1000 बाबूजी। 1000? हाँ गा। बेटा प्रकाश। हाँ। अभी घर में तो पैसा नहीं हे बेटा। अच्छा। अभी मैं मालिक के घर में काम करे बर जाहूँ अउ जब शाम के वापस आहूँ ना, मैं तुमन मन बर पैसा मांग के ले आहूँ बेटा। पक्का? जरूर बेटा। लेकिन एक ठन बात हे बाबूजी। का बात हे? जैसे ते काम करे बर मालिक के घर में जाथस, हमला जरूरी रहिथे ओतका रुपया लाथस, बाकी रुपया मालिक के घर में जमा रख देथस। हाँ, हाँ, बात तो सही हे बेटा। वो पैसा बहुत ज्यादा होगे बाबूजी, ओला टोटल हिसाब करवा के ले आते। वो पैसा से कोनो जगह छोटे मोटे जमीन खरीद के खेती बाड़ी तो कर सकथन ना बाबूजी। हाँ बाबूजी। हाँ? मान लो पैसा में हमन कोनो मेर छोटे से भी खेत ले लेबो, तब वो खेत में ना हमन दोनों भाई हर छुट्टी के दिन जाबो अउ वहाँ मन लगा के काम ला करबो, त हमर घर में खाए बर अब्बड़ अकन ले अनाज हो जाही बाबूजी। अउ ते मालिक घर ले अउ पैसा कमा के लानबे ना, ओ हमर घर के कोई दूसरा खर्चा में लग जाही। ओकर बाद में देखबे बाबूजी, हमन बड़ा सुंदर जिंदगी गुजारबो गा। अब ये रोज के रोज एक एक रुपया पैसा बर तरसत रहिथन, एक एक दाना बर तरसत रहिथन। ये जो गरीबी हमर घर में हे, ये गरीबी हमर घर से हमेशा हमेशा बर दुरिहा भगा जाही बाबूजी। वाह रे लइका हो, आज कतका सुग्घर के गोठ अपन बाप के सामने में रखे हो बेटा भूपेश प्रकाश। हाँ गा। जेन बात ला मैं तुम्हर सामने में बोल नहीं सकत रहेंव बेटा, वो बात ला आज अपन बाप के सामने में खोल के कह डरे लइका हो, खोल के कह डरे। बेटा भूपेश प्रकाश, हाँ बाबू। मैं तुम्हर मन के बात ला कभी उल्लंघन नहीं करूँ बेटा। मैं मालिक के घर में जाहूँ अउ मालिक से मोर कमाई के पूरा पैसा हिसाब मांग के लाहूँ बेटा। ठीक हे बाबू। पूरा पैसा हिसाब मांग के लाहूँ। तो हमन जात। ठीक हे बेटा। ले जाओ। चल भूपेश। जाओ बेटा। चल। जाओ, जाओ, जाओ बेटा। वाह रे लइका हो, आज कतका सुग्घर के बात आज मोर सामने में रखे हो लइका हो। तुम्हर जइसे बेटा पाके आज मैं धन्य हो गेंव बेटा। तुम्हर बात तो सुनथों, आज मोर भूख मिटा जाथे रे लइका हो, भूख मिटा जाथे, भूख मिटा जाथे। भूपेश के माँ। हाँ प्रकाश के बाबूजी। आज लइका मन ला देख, कतका सुग्घर के बात ला हमर सामने में रखे भूपेश के माँ। पढ़ाई लिखाई से यही फायदा होथे। आज लइका मन ला हम समझाथन, लेकिन लइका मन आज हमला समझाथे भूपेश के माँ। हाँ। मैं उनकर मन के बात ला कभी उल्लंघन नहीं करंव। मैं मालिक के घर में हिसाब ले बर जात हंव, तुमन घर में रहू ना। ले ठीक हे, जल्दी आ जाहू। ठीक हे, तुमन चिंता मत कर, मैं जल्दी आत हंव। हाँ। हाँ। आज मोर दू झन बेटा नहीं, दू झन पूजा हे, दू झन आदि भगवान। आज मैं बात सुनथंव, आज मैं भूख मिटा जाथे। चलो, मालिक करा जाहूं अउ हाथ जोड़ के मोर पितर के हिसाब मांगहूं। चलो, मालिक करा जाहूं। ए मोर गांव सिंगारपुर में मन्नू दाऊ कहत लागे, जेकर 100-100 एकड़ खेत धन दौलत से परिपूर्ण। ई धन दौलत के बदौलत ए गांव में इतना दबदबा करके रखे हंव कि कोई भी सियान मोर से ऊंच आवाज से बात करे के जुर्रत नहीं कर सके। ए गांव में का, पूरा मोर इलाका में, अरे जब भी कमसर आथे, पहले मन्नू दाऊ से मिलथे, ओकर बाद वो ड्यूटी ज्वाइनिंग करथे। लेकिन हाँ, आजकल के नौटंकी मन के बहुत चलथे। अरे कोई भी नौकर लगाथंव, बहला फुसला के कुदा देथे। एक झन मरा फेर सियान ला राखे हंव नौकर, वो ना जाने का काम करथे, का नहीं। घर में जाके पता करना चाहिए। कहाँ गा रामसाय? ये रामसाय! मालिक, पाँव परत हंव मालिक। तोर इही अदा ना सियान मोला बहुत अच्छा लगथे। हालांकि मोर से बड़े हस, लेकिन मोर पाँव में झुक जाथस, ते सोचथस मोर अन्नदाता हे, मतलब मोर भगवान हे, सोचथस सियान। मालिक, ये तो मोर फर्ज बनथे। काबर आपके घर काम करथों, आपके नमक खाथों मालिक, ओ पाय के आपके पैर में झुक जाथों मालिक। जो काम तेरे होगे सियान? मालिक, वो काम मैं पूरा कर डाले हंव अउ एक ठन काम लेके आए हंव। काम लेके? हाँ। अरे फिर का काम लेके आए सियान? मालिक, मैं आप मन के पास काम करके जो पैसा रखे हंव, वो पैसा के हिसाब करके पूरा पैसा दे देथंव मालिक। आप मन ये काम करे त पैसा के हिसाब? हाँ, हाँ। तो पैसा के हिसाब तो कालीच करके लेगे हो सियान। अरे काली तो हिसाब करके लेगे हो गा? मालिक, कल मैं आप मन के पास में आएंव अउ आप मन बोले कि मालिक मोला 1000 रुपया चाहिए बोले। आप मन कहे, मैं कहीं बाहर गे रहेंव, पैसा सिरा गे करके, काली तो मोला 500 रुपया दे। 500? कैसे पागल असन बात करथस सियान? तोर काली 500 नहीं, पूरा 50,000 दे हंव भाई। नहीं मालिक, काली मोला 50,000 नहीं बल्कि 500 रुपया दे हव मालिक, 500 रुपया। ए डोकरा, अरे ते हमेशा काम धाम में गला रथस जी, अरे तोर याद घला भुला गे होही। अरे मैं तोला याद दिला देथंव। सुबह आए, मोला कहे, का काम करहूं दाऊ जी के, त मैं तोला काम बताएंव। जब शाम के वापस घर में ना, त फेर मोला कहे, दाऊ जी, मोला पैसा के सख्त जरूरत हे। तोर यहाँ जतना दिन ले काम करेंव ना, ओकर पूरा हिसाब किताब कर देते कहे, के नहीं? तो क्लियर हिसाब करके ना, आप मन ला पूरा 50,000 दे नहीं मालिक। अउ तुरते धर के लेगे हो गा? नहीं मालिक, काली मोला 50,000 नहीं बल्कि 500 रुपया दे हव मालिक, 500 रुपया। ए डोकरा, अउ ते अइसना सियान घलो गे जी, ये तोर बात ला पक गे। सियान के साथ साथ ना, ये तोर दिमाग इतना सठिया गे। तोला पैसा दे हंव ते सुरता नहीं हे। का होइस मालिक? याद करते हैं। मैं जरूर बूढ़ा हो गे हंव, मोर बाल जरूर पक गे, लेकिन मोर दिमाग सही सलामत हे मालिक। काली मोला 50,000 नहीं, बल्कि 500 रुपया दे हव मालिक, 500 रुपया। अरे फेर वही 500, 500, 500। ए तोर 500 सुनत सुनत ना, मोर कान ह पक गे डोकरा, मोर कान ह पक गे हे। तोला 500 नहीं, पूरा 50,000 दे हंव मैं हा। मालिक, मैं तोर हाथ जोड़थंव मालिक। देख सियान, अरे ते मोर यहाँ बहुत ले घला नौकर हे जी, अउ हो सकथे काम करत करत तोर मन भर गे होही। अइसन बात नहीं हे मालिक। समझ रहा मोर यहाँ नौकर। अरे छत्तीसगढ़ी में कहावत हे, पाँव रहिना ते कोनो पंडिया का नहीं हे। मोर यहाँ पैसा तो संकट को नहीं मालिक, ऐसे मत करो मालिक। अच्छा, तोर कमाए के इच्छा हे, तो जान भाई कमाबे, तोर कमाए को मना करत हों का? लेकिन मोर पैसा के हिसाब करके दे दे अरे मालिक। हिसाब करके दे देहूं राम साय, ते का मोर से झंझट कर लेकिन काली मोला 50,000 नहीं, बल्कि 500 रुपया दे हे मालिक, 500। ए भगवान, अरे पूरा गांव जानथे जी कि मन्नू दाऊ कैसन आदमी तेला। अरे पैसा पाई पाई के हिसाब के गरीब ला देने वाला इंसान हे, तेकर पर ते लांछन लगाथस डोकरा, तैं ह बड़ा विचित्र आदमी भाई। मालिक, मैं तोर हाथ जोड़थों मालिक, अरे भाई, मालिक, ऐसे मत कर मालिक। अरे अतेक बड़ा कलंक ला मैं नी सहि सकों सियान। ते काम कर ले भाई, ते मोर घर से प्रेम से निकल जा। मालिक। ये तोरो भलाई राम साहब। मालिक, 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 मैं तोर हाथ जोड़थों मालिक, मोर पैसा के हिसाब कर दे मालिक, दे दे मालिक, मैं तोर हाथ जोड़थों मालिक, ऐसे मत करो मालिक। अरे कोनो आदमी ला समझाबे त समझथे त महू ला समझ में आथे जी। अरे झंझट करई अच्छा नहीं लगे हमला। मालिक, ये मोर खून पसीना के कमाई के पैसा हे मालिक, मोर मेहनत के पैसा हे मालिक, मोर पैसा के हिसाब करके दे दे मालिक, मैं तोर हाथ जोड़थों, पाँव परथों मालिक, दे दे मालिक, मैं तोर हाथ जोड़थों। अरे तोर गिड़गिड़ई घला मोला हाँसी आथे। दे दे मालिक। अरे मन्नू दाऊ के कोनो पैसा गिर गे, जे मैं चटाई के अलावा कहाँ आराम से। देने वाले किसी को गरीबी ना दे, मौत दे दे मगर बदनसीबी ना दे। अरे ई गाँव में जाबे, चिंता करबे कि मन्नू दाऊ मोर पैसा ला नमक हराम, मोर दुआरी से अभी हट जा, नहीं तो काट के गड़िया दूहूँ। ये गाँव कोई था नहीं उदास में। अरे! गोड़ ला कहाँ कहाँ हमन धरन। आज मिले कमर के बात मान के, आज मालिक के घर में इंसाफ ले बर गे रहेंव भगवान। आज मिले कमर जाके कोन से बात ल बताओ चल भगवान। पुरवैया सनर सनर। का हो गे? मैं तोला कोन से बात ल बताओ, भूपेश के बाप। गोड़ ला का बात ल बताओ? हमन धरन। आज मैं लइका मन के बात ल मान के आज नहीं। बाबूजी। का हो गे बाबूजी? बाबूजी, ए बाबूजी, का हाल बना के रखेस ते हर गा? बाबूजी, तोर आँखी में आंसू। बाबूजी, कहीं तोर तबीयत खराब तो नहीं हे बाबूजी? नहीं बेटा, नहीं रे मोर लइका। त फिर का बात हो गे गा? ते अतका रोवत काबर हस? तोला का परेशानी हे बाबूजी? का हो गे बाबूजी? मैं तुमला कोन सा बात ल बताओं रे मोर लइका हो? का हो गे? आज मैं तुम्हर मन के बात ल मान के आज ये मालिक के घर में हिसाब ले बर गे रहेंव बेटा। हाँ बाबू। आज ये मालिक के हिसाब मांगेंव। कल मोला 500 रुपया ल दे रिहिस रे लइका हो। आज 50,000 रुपया देहूँ करके मोला घर से धक्का मार के निकाल। बाबूजी। बाबूजी, ये कइसे बात करथस बाबूजी? मालिक हमर संग में अइसने कइसे कर सकथे बाबूजी? धक्का मार के निकाल दिस रे। वाह मालिक वाह। अरे आज तक तोला हमन अपन भगवान से भी बढ़ के मानत रहेन, अपन जीवनदाता, अपन अन्नदाता समझत रहेन मालिक। काबर कि चल, आज हमन गरीब आदमी जरूर हन, लेकिन कम से कम तोर छत्र छइया में रह के हमला जीवन खुशी से मिले हे करके। लेकिन वाह मालिक वाह, अरे देख आज ये तोर इंसाफ ला, जे इंसान हर बचपन से तोर घर में सेवा करत करत आज बूढ़ा अवस्था हो गे, लेकिन तोर अंगना नहीं छोड़े सेवा करे बर। आज मोर बाबूजी के जीवन भर के कमाई के बस यही फल देस मालिक। वाह मालिक वाह। बाबूजी, हमन ला का पता बाबूजी कि मालिक हमर संग में अतेक बड़े विश्वासघात करही कहिके। हमन तो बस यही चाहत रहेन बाबूजी कि वो हमर कमाई के पैसा ले दे देतिस, ये अपन जीवन में कुछ बना लेतेन, कुछ कर लेतेन करके, लेकिन नहीं बाबूजी, हमेशा वो पैसा के बारे में ते सोचत रबे, गुनत रबे, तो कइसे बनही गा? कइसे चिंता नहीं करहूँ बेटा, कइसे नहीं करहूँ रे मोर लइका, मोर मेहनत के पैसा हे बेटा, मोर खून पसीना के कमाई हे रे, मोर पैसा, मोर पैसा आज मिट्टी में मिल गे बेटा, पर बर्बाद हो गे। कइसे गोठियाथस? बाबूजी। बर्बाद हो गे बेटा। का होइस बाबूजी? ओ मालिक हमर ये गरीब के रुपया ला खा गे, ओला जीवन भर काम नइ आय बाबूजी। ये गरीब परिवार के बद्दुआ ओला जरूर लगही बाबूजी। बेटा प्रकाश, अइसे कोनो ला बद्दुआ नइ दे बेटा, ये अच्छा बात नइ हे, अइसे नइ कहा मोर बेटा। काबर चिंता करथस बाबूजी? हमर हाथ पैर सलामत हे, कोनो मेर मेहनत मजदूरी करके अपन जीवन ला तो चला सकथन ना। का? हाँ। तुमन काम करे बर जाहू? हाँ बाबू। अरे लइका, तुमन काम करे बर जाहू, ये तुम्हर पढ़ाई लिखाई, ये तुम्हर जिंदगी के का होही बेटा प्रकाश? नहीं बेटा, हम तुमला काम में नहीं भेजन, हम काम करके तुमला पढ़ाबो लिखाबो बेटा। बाबूजी। हाँ बेटा। समय के साथ में इंसान ला चलना पड़थे। हे भगवान। आज के बाद वो मालिक के घर में कदम मत। हे भगवान। माँ, बाबूजी ला अंदर ले। भूपेश। हाँ भैया। ते हमर घर के स्थिति देखत हस ना, अउ तोर सपना हे एक दिन डॉक्टर बन के गांव में जरूर जिंदगी जीऊँ। ये सपना पूरा करे के तोर जरूर कोशिश करहूँ भूपेश, लेकिन ये सपना पूरा करना हे तो काम करना तो जरूरी हे ना। चिंता मत कर भूपेश, मैं आज के बाद पढ़े लिखे बर नइ जाऊँ, रोज काम करे बर जाहूँ। ये घर ल केवल मोला संभाल के रखना हे भूपेश। कइसे गोठियाथस भैया? भैया, ते जानत हस ना, हम दोनों भाई बचपन से सपना देखे रहेन कि हमन ला खूब मन लगा के पढ़ना लिखना हे, अपन माँ बाबूजी के नाम रोशन करना हे, अपन घर से गरीबी ला दूर भगाना हे। चाहे अपन जीवन में लाखों करोड़ों तकलीफ आ जाए, लेकिन एक दिन ये खुशी हमन ला जरूर हासिल करना हे। अउ आज हमर घर में एक छोटी सी दुख तकलीफ हर आगे, तो ये सारी सपना ला ते पल भर में तोड़ देना चाहत हस। मैं जानत हूँ भैया, ते केवल मोर बर सोचत हस ना कि मैं पढ़ लिख सकूं, मोर जिंदगी सुधर जाए। अउ तेहर हमेशा रोज के रोज घाम पियास में रोजी मजदूरी करे बर जास, अइसे नहीं हो सके भैया। ते जाबे स्कूल पढ़े लिखे बर तो मैं भी जाहूं, अउ ते काम करबे ना तो मैं भी काम करहूं। भूपेश, जब मैं एक झन काम करके परिवार ला चलाए के क्षमता रख सकत हूँ, का मतलब तोला काम करे से? अरे जेन दिन मोर पास हिम्मत नहीं होही, ओ दिन तोला बोलहूँ, चल भूपेश, दोनों भाई मिल के प्यार के मंदिर ला सजाए के कोशिश। अइसे नहीं हो सके भैया। ते मोर बात ला नहीं समझ पा। माँ, ए माँ। का बात हे बेटा? भूपेश ला समझा ना माँ, एकर जीवन, एकर भविष्य के बारे में सोचथों माँ। बाबूजी काम करे बर नहीं जाए, हमर जीवन, ये परिवार चलाना हे तो काम करना तो जरूरी ना। हाँ। आज के बाद पढ़े लिखे बर नहीं जाऊँ माँ, रोज मेहनत मजदूरी करहूँ। अभी घर के जिम्मेदारी केवल मोला संभालना हे माँ। प्रकाश। हाँ। कइसे बात करथस बेटा? ते तोर पढ़ाई लिखाई छोड़ के मेहनत मजदूरी करे बर जाबे? हाँ माँ। प्रकाश, अभी तुमला पढ़ाई लिखाई करना हे बेटा, तुम्हर सपना ल पूरा करना हे गा। मैं तोर बाबूजी सन काम करे ल जाहूँ ना, तुमन काबर चिंता करथो? ठीक हे माँ, ए तोर विचार से बिल्कुल सहमत हूँ, लेकिन एक ठन मोरो बात हे माँ। का बात हे बेटा? अभी मोर स्कूल के दो-चार रोज की छुट्टी हे माँ, मैं सोचत रहेंव कोनो जगह काम पता करके आ जातेंव, ताकि आने वाला छुट्टी में पढ़ाई के साथ-साथ थोड़ा बहुत काम भी कर लेतेंव। ए मोर विचार रहिस माँ। प्रकाश। हाँ। कतका सुंदर अपन परिवार बर सोचथस बेटा। अभी कुछ दिन की स्कूल छुट्टी हे ना? हाँ माँ। ठीक हे प्रकाश, जाव कोनो जगह काम मिलही ना त पता लगा के आहू, तहन चारों माई पीला जाके वो काम ला कर लेबो बेटा। ठीक हे माँ। ठीक हे बेटा, तुमन जाव। चल भूपेश। डोकरा तो मार धार करके निकाल दे। अरे फूटी कौड़ी दे नमकहराम ला। बशर्ते वो घर में जही, ओकर लोग लइका मन करा चर्चा करही। काबर के ओकर लोग लइका मन पढ़त हे। अरे दिमाग लगही, दोबारा मोर करा हमला करही। तेकर से अच्छा मोर घर के तिजोरी ताला ल मही तोड़ देथों अउ डोकरा चोरी के इल्जाम में फंसा देथों। यही चीज करना चाहिए मोला। ओए, हल्ला नहीं करना है। झगड़ा, लड़ाई, दंगा, फसाद बिल्कुल नहीं होना है। और जो शराब पी करके मारपीट करेगा ना, डायरेक्ट अंदर, क्योंकि हम सूरेगांव थाना से हैं। हमारा नाम है हवलदार पी के उंडे। चलो, पहले इस थाना में इंस्पेक्टर साहब था, वो कहीं ट्रांसफर होकर के चला गया। और हमको आज पता चला है कि इस थाना में नए नए इंस्पेक्टर साहब आने वाला है। उनके आते तक सही तरीका से ड्यूटी करना चाहिए। अच्छा, तो मैं ठीक समय पे पहुंच गई। मेरी ड्यूटी पहले चारामा थाने पे थी, वहां से मैं ट्रांसफर कर इस सूर्यगांव थाने पे आई हूँ। मेरे पास तो थाने का नंबर है, इस समय ड्यूटी पर है कौन, पहले कॉल कर लेती हूँ। काकर फोन आ गे रे? अरे निकल ना, अरे निकल कथों त, अरे निकल ना रे टेपरी मोबाइल। ऐसे चलो निकल जाओ, लंबा वाला ही है। हेलो। हेलो, हाँ, कौन? हाँ, मैं थाना से हवलदार पी के उंडे बोलत हों। आप मन कौन बोलत हो? तो सुनिए हवलदार, मैं इंस्पेक्टर श्रीमती मोना साहू बोल रही हूँ। अरे बाप रे, इंस्पेक्टर साहिबा फोन लगा। हाँ, जय हिंद मैडम, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। सुनो हवलदार। जी मैडम। मैं थोड़ी देर में थाना पहुंचने वाली हूँ, आप फाइल तैयार करके रखना। अच्छा, फाइल तैयार करके रखना है मैडम। जी हाँ। हाँ, काम हो जाए मैडम। रखती हूँ हवलदार। जी, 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 जी। ये इंस्पेक्टर साहिबा फोन लगा के बतात हे, थाना पहुंचत हों, थाना पहुंचत हों किहिस जरूर, लेकिन समय ला नी बता पाइस। हो सकथे ड्यूटी करत करत मोर नींद हा पर गे। अब भसरंग ले आके एके दारी भीतरी में ओइल गे, ते फेर मोर छुट्टी। मैं ही फोन लगा के पूछ लेथों, कौन से समय पहुंचत हे ये? ऐसे। मैं इंस्पेक्टर साहिबा करा लगात हों कथों, हमर घर बाई करा लग गे। कोई बात नहीं, बात कर लेना चाहिए। हाँ, हमर घर दुरपति बोलत हस का हो? कैसे टंटा ले खा पी के सुत गे? अइसने एक पार से गारी खाथों, कैसे गोठिया? हाँ, खाना भी खा के सो गे, का कथों वो? हाँ, ठीक, बढ़िया करे। हैं? का बोले? टूरा ह पदोवत हे। मर गे दादा। त टूरा ह पदोवत हे, त ओला मना भुरिया के सुतानो, तेरे कहीं बोदा होश नहीं है। कैसे कथे? कविता सुनहूं कथे। अरे दादा, मैं ड्यूटी करत हों, कहाँ कविता सुनहूं वो? घर में रहत हों, ओ बात अलग है रे भाई। ए ले, अइसने होथे लइका मन के जिद। कही दिन मतलब मांग पूरा होना चाहिए। एक काम कर, ओ मोबाइल ला टूरा ल दे, मैं सुनात हों कविता। ऐसे, कस रे गुड्डू, काबर तोर मम्मी ल पदोथस बेटा? कविता सुनहूं कथस। एक काम कर बेटा, चल मोबाइल ला कान में टेका, मैं सुनात हों कविता। चल सुन, हमें तो सीता ने लूटा, हमें तो सीता ने लूटा, मंदोदरी में क्या दम था, जिस लंका पे डाका डाला, साला वहां राक्षस कम था। चल बेटा, हैं, घर आके बात सुन, डायरेक्ट 18 तारीख के पहुंचूं बेटा घर। चलो अंदर घुस जाओ। हाँ। थाने में पहुंचकर देखती हूँ, हवलदार नींद से सोया हुआ है, इसे जगाना चाहिए। ओ हवलदार! नहीं ना। बेवकूफ! नींद में इतना मदहोश है, इंस्पेक्टर साहिबा को भी नहीं पहचान रहा है। इसे फिर से आवाज लगाना चाहिए। ओ हवलदार! आज नहीं काली। हवलदार! नमस्कार। ये किसकी कुर्सी है? फाइबर। वो तो मैं भी देख रहा हूँ, बेवकूफ, फाइबर की कुर्सी किसके बैठने की है? आप मन। तो क्या कर रहे थे? सुन्ना देख के बैठ गे। हवलदार, ये कुर्सी खाली रहे या ना रहे, इस पर आपको नहीं बैठना है। नहीं बैठथन। ए, ऐसा रहना गारी खवाथस। फाइल को लेकर आना तो। मैडम, थाना क्वाइल तो। बेवकूफ, फाइल की बात कर रही हूँ। अच्छा, फाइल वाला। काम हो गे हे मैडम। ए, ये ले। ठीक से ड्यूटी किया करो, तुम्हारी नौकरी खा जाऊंगी। दार भात नहीं खाओ। Shut up! मुझे तो लगती है अनुकंपा पे लगे हो क्या? मोर सास लगा। और सास बोलते हो? हवलदार। जी, जी, जी। मैं अंदर फाइल चेक कर रही हूँ, आप बाहर गेट पर ड्यूटी दो। मतलब गेट में ड्यूटी करना है? जी हाँ। Yes madam, yes, yes. Madam अंदर में फाइल चेक करत हे, मोला गेट में ऐसे ड्यूटी करना हे, छोटे से मच्छर तको ल घुसे नहीं दे। आईएमपी के उंडे। चलो, थाना फोन लगाना चाहिए। फेर काकर फोन आ गे रे? भगवान कसम, काली नहीं घर में छोड़ दूं, तंग आ जात। चल निकाल, खुसर जात। हेलो। हेलो। अच्छा दाऊ जी, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कैसे बहुत दिन के बाद में आप मन के सेवक के याद करे हो दाऊ जी? अरे यार हवलदार, मोर यार चोरी हो गे यार। बाप रे, चोरी हो गे? दाऊ जी, जब चोरी होइस तो आप मन कहाँ गे रहे हो? अरे जरूरी काम ना, मैं रायपुर गे रहे हूँ। जब वहां से आंव तो घर में चोरी हो गिस यार। अच्छा, त सुनो न दाऊ जी। हाँ। चोरी हो हे, ओकर बारे से आप मन ला थाना आय ल पड़ही दाऊ जी, रिपोर्ट लिखाय ल पड़ही भाई। कैसे टाइप के बात करथस यार हवलदार? अरे हर काम ला घर में आथस अउ बैठ के बातचीत करके सुलझा लेथस। आज मोला थाना में बुलाथस, कैसे कमी पड़त हे का? बात तो नहीं है ना दाऊ जी। हाँ, तो का बात है साहब, बोलो जी। थाना में अकेला नहीं हों ना। ता? इंस्पेक्टर साहिबा भी है। अच्छा, इंस्पेक्टर साहिबा है। हाँ दाऊ जी। ता सुन हवलदार। हाँ। मिलनसार तो हे का? अरे ओकर बारे से बिल्कुल चिंता मत कर दाऊ जी। अरे तो रात ले काबर चिंता करहूँ यार, जब हर काम ला करत हस ता। एक काम कर यार हवलदार। हाँ दाऊ जी। ओला साथ में ला, फिर घर में बैठ के बात करथन। ठीक है दाऊ जी, मैं तुरंत पहुंचात हूँ। हाँ, तू जल्दी पहुंच। हाँ दाऊ जी। मैडम। क्या बात है? ए मन्नू दाऊ के यहाँ से फोन आए हे कि ओकर घर में चोरी हो गे। मन्नू दाऊ के यहाँ से फोन है, उसके घर में चोरी हो गया है। जी मैडम। तो सुनो हवलदार, क्या मन्नू दाऊ थाना रिपोर्ट लिखवाने नहीं आ सकते क्या? बात का है ना मैडम, हाँ? वो ए गांव के बहुत बड़े मालिक आदमी। अच्छा। ए क्षेत्र में भारी जोर से ओकर दबदबा है। अच्छा। अउ ओकर घर में जाए से हमला ये पता चलही मैडम कि कौन से जगह से और कहाँ कहाँ से चोरी चोरी हुआ है। पकड़ो फाइल, चलते हैं मन्नू दाऊ के यहाँ पे। चलो वहीं चलो। चलते हैं। मैडम, ये मकान है दाऊ जी का। ओ, यही मकान है? जी। आवाज लगा लो मन्नू दाऊ को। ठीक है मैडम। दाऊ जी, ओ दाऊ जी। अरे कोन हे? नमस्कार दाऊ जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कैसे हवलदार? हाँ दाऊ जी। अरे बहुत देरी लगा दे यार। कैसे करबे दाऊ जी, मैं ह तो आप मन ला बता रहे हों ना, मैं अकेला नहीं आ सकता। वो तो बता रहे। साथ में इंस्पेक्टर साहिबा भी पहुंच गए हैं। अरे पहुंच गया? पहुंच ही गए हैं दाऊ जी। तो अंदर नहीं बुलाते? दाऊ जी आप मन बुला ले ना। अच्छा, अच्छा, ठीक है। नमस्कार साहिबा। नमस्कार, नमस्कार। आइए, बैठिए। तो सुनिए मन्नू दाऊ। जी। जिस जगह पे चोरी हुआ है ना, उस हवलदार को दिखा दो। जी साहिबा। हवलदार। जी मैडम। जगह की जायजा लेकर आ जाइए। अब देखना तो पड़ेगा मैडम। हाँ, हाँ, जाइए। हवलदार। हाँ दाऊ जी। चलो, अंदर आने यार। चलो देखते हैं कहाँ कहाँ से चोरी हुआ है। ये देख गोदरेज अलमारी, अरे पूरा तोड़ के रख दे यार। अरे बाप रे, इतना भयानक जोर से चोरी, हत रे चोरहा हो, किस टाइप के चोरी करे होही? पूरा तारा, बेड़ी, खीली, खूंटा, सत्यानाश। अरे पूरा सत्यानाश कर दे यार। अगर किसी दिन मेरे हाथ में लग जाएगा ना बेटा, तब इसका मजा बताता हूँ। बिल्कुल बताबे हो। हाँ दाऊ जी, चलो। मैडम। क्या है? हकीकत में चोरी हो है। सच में चोरी हुआ है? जी। रिपोर्ट लिख लो। अब रिपोर्ट तो लिखना पड़ेगा ना मैडम। हाँ, हाँ, लिख लो। क्योंकि चोरी हुआ है। दाऊ जी, चलो बताओ। हाँ, चल लिख ने यार। ग्राम सिंगारपुर के, ग्राम सिंगारपुर के मन्नू दाऊ के यहाँ से, मन्नू दाऊ के यहाँ से पूरे 50,000 रुपये का, पूरे 50 रुपया का। पगला गे हस का? सुनात नहीं है का? सुनात नहीं है का? जब 50,000 रुपये बोलत हों, त 50 रुपये बोलथस यार। समझ गया दाऊ जी, 50,000, के ठन जीरो होथे? वहू मालूम नहीं है। हाँ, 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 50,000 रुपये का चोरी। चोरी हुआ है और शक के आधार पर, और शक के आधार पर मेरे नौकर राम साय। मेरे नौकर राम, ए बड़े अ के मात्रा राम, अरे राम साय। यति के आ, राम साय। यही गला सिरा गे। सटक गया था। अच्छा, हाँ, हाँ। जब से पैसा की चोरी हुआ है, जब से पैसा का चोरी हुआ है, काम करना बंद कर दिया है। काम करना बंद कर दिया। इसलिए मेरे को उनके ऊपर शक है। इसलिए मेरे को उनके ऊपर शक है। आगे बोल। बस तो हवलदार। बस तो हवलदार, क्या बके जा रहे हो? बता तो लिख पा रहे हैं मैडम। तो सुनिए मन्नू दाऊ। जी। इस केस की तहकीकात करेंगे और जब आपको थाने बुलाएंगे ना, तो आप थाने जरूर आइएगा। जी साहिबा। नमस्कार। नमस्कार दाऊ जी, नमस्कार। जरूर पहुंचना दाऊ जी। हाँ, नमस्कार, नमस्कार। जरूर पहुंचना दाऊ जी। अरे, कतिक बेर के इशारा करत हों, तेला पहली समझ। दाऊ जी, इशारा समझ गेंव। समझ गेस ना? समझ गेंव दाऊ जी। त मोर नौकर घलो देखे? राम साय। हाँ, हाँ। अरे यार, ते तो मोर यहाँ हमेशा आत हस, अरे उठत हस, बइठत हस, खात हस, पियत हस, त मोर नौकर ला नइ जानबे यार। दाऊ जी, मैं तोर घर हमेशा आत हों, जात हों, खावत हों, पियत हों, दौड़ दौड़ के सेप्टिक में खुसरत हों। उपरहा भर मत गोठिया ना, ये काम ला निपटा, फिर साथे ऑपरेशन। दाऊ जी, ये छोटे से केस हे ना, इतना लंबा केस बनाहूं, डायरेक्ट अंदर। बस हवलदार, इही चीज चाहत हंव मैं, हाँ। लेकिन मोर इशारा समझ गे दाऊ जी? अरे तोर इशारा ला नइ समझहूं यार, हमेशा भेजवात रथंव, तले तोला कमी पड़त रथे भाई। दाऊ जी, हरा पत्ती। अरे हरा पत्ती घलो भेजहूं, साथ में एक कट्टा बासमती चावल अउ देसी घी के डब्बा भेजवा दूं हवलदार तोर घर में। समझ जा दाऊ जी, काम पूरा हो गे। काम होगे, मिलता हूं फिर। दाऊ जी, मिलते हैं फिर, तरीका से बैठते हैं दाऊ जी। चल, ठीक। नमस्कार दाऊ जी। नमस्कार, नमस्कार। मैडम, क्या? चलो राम साय। चलो फिर। मैडम, ये मकान है राम साय। क्या? यही मकान है? जी। इतनी टूटी फूटी है मकान, इस पर रहते भी है लोग? मैडम, गरीब आदमी, अरे मकान छोटे रहे या बड़े रहे, उसमें तो रहना पड़ेगा। पड़ेगा ही। आवाज लगा लो राम साय को। ठीक। ए, कोन हो जी? घर में कोई नहीं हो का गा? राम साय, ओ राम साय। कपाट खोल गे। का बात हे साहब? राम साय घर में हे? हाँ साहब, वो अंदर में हावे। बुला न, ओकर से काम हे। ठीक हे साहब। प्रकाश के बाबूजी। का हे भूपेश के माँ? थाना वाले साहब मन हमर घर में आए हे। का बात हे? चलो तो, बुलावत हे। साहब आए हे? हाँ। ले चलो। राम राम साहब। राम राम, राम राम। मैडम, हाँ? यही है राम साय। यही राम साय है। नमस्ते मैडम। नमस्कार। तो सुनिए राम साय, आप किसी के यहाँ काम करते थे क्या? जी, मैं मन्नू दाऊ के यहाँ काम करत रहेंव साहब। तो काम करना क्यों बंद किए? साहब, मैं मोर कमाई के हिसाब मांगेंव साहब, वो हिसाब न दे करके घर से धक्का मार के निकाल दिस। वो दिन से मैं काम करे बर बंद कर देंव साहब। झूठ! सरासर झूठ! जिस दिन तुमने मन्नू दाऊ के यहाँ काम करना बंद किया ना, उसी दिन मन्नू दाऊ के यहाँ जो 50,000 रुपए की चोरी हुई है। हाँ? और ये चोरी तुमने किया है साहब। तुमने। ये सब झूठ बात है, गलत बात है साहब। मैं चोरी नहीं करे हूँ साहब, ये सब झूठ बात है। चोरी नहीं किया तो काम करना क्यों बंद किया? साहब, मैं मोर कमाई के हिसाब मांगेंव, वो हिसाब न दे करके वो घर से धक्का मार के निकाल दिस। वो दिन से मैं काम करना बंद कर देंव, लेकिन मैं चोरी नहीं करे हूँ साहब। मोर बस हवलदार। जी मैडम। पहले चोरी, उसके बाद काम करना बंद। हवलदार, बुड्ढे को हथकड़ी लगाओ और घसीटते हुए हवालात लेकर चलो। मैडम, चोरी करने वालों को कभी नहीं छोड़ेंगे। तुरंत हथकड़ी लगाओ हथकड़ी। गरीबी में तरस खा के काम करते, घर साफ कर देते हो तुम लोग। लगाओ हथकड़ी से। अरे, एक बार हमारे ऊपर भरोसा करो। बात करना, थाने आकर बात करना। चलो, ले जाओ। हवलदार। जी मैडम। ये दोनों लड़के कौन हैं? मैडम, यही तो है दोनों लड़के राम साय का। अच्छा, दो दो लड़के के होते बुड्ढा ने चोरी किया। इन दोनों का पालन पोषण नहीं कर सकता, तब बुड्ढा ने चोरी किया, चोरी। नहीं, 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 नहीं। बाबूजी, ये तोर हाथ में हथकड़ी। थाना वाले साहब मन हमर घर में आहे, आखिर बात का होगे बाबूजी? का होगे गा? का होगे बाबूजी? मैं तुमला कौन से बात ल बताओं रे मोर लइका हो? आज मैं ऐसे कौन से कर्म करे हों बेटा? हाँ। जे कर्म के भुगतना ल आज मोला मन्नू दाऊ भुगतात रे लइका। आखिर बात का होगे बाबू? बेटा प्रकाश, हाँ। मन्नू दाऊ मोला 50,000 पैसा चोरी के इल्जाम में मोला जेल भेजवात हे बेटा। बाबूजी। हाँ बेटा, मोला जेल भेजवात हे रे लइका हो। हम जानथन बाबूजी, अइसन काम ते कभू नहीं कर सकस। बेटा प्रकाश, हाँ। एला तुमन कहत हो बेटा चोरी नहीं करेस कहिके, लेकिन ये पुलिस वाला मन थोड़ी मानही बेटा, ये मन तो चोरी करे कही न गा। मैं बात करत हम बर्बाद हो गए। ते चिंता मत कर बाबूजी, ये बात करत। साहब। क्या बात है? ये चोरी मोर बाबूजी नहीं कर सके साहब। तो किसने किया है? देख साहब। हाँ? जेन आदमी घर में बचपन से काम करत करत आज सियान अवस्था हो गे। हाँ। बिना पूछे घर से छोटे से सामान ला उठा के नहीं लाए। का वो इंसान 50,000 रुपए की चोरी कर सकता है? ओ लड़के, जो भी बात करना है ना, थाने में आकर बात करना। हमारे पास समय नहीं है। हवलदार, लेकर चलो बुड्ढे को। मैडम। कुछ नहीं सुनना चाहते इन लोगों का। और जो कुछ भी बोलना है, जो कुछ भी बात करना है ना, तो सीधा थाना में आके बात करना। नहीं। मैडम, 1 मिनट भी नहीं रुकेंगे। चलो लेकर। चलो मैडम। जे चीज ला अपन घर में नहीं करत रहेन बेटा भूपेश प्रकाश, आज हमर घर के सामने में दिखत हे रे लइका हो। ये पुलिस, ये थाना कचेरी। बेटा प्रकाश। हाँ बाबूजी। आज मोला सजा होही बेटा, मोला जेल होही रे मोर लइका। मोला बचा ले ना बेटा, मोला बचा ले ना गा। हे भगवान, देखते हुए अवस्था में बाबूजी ले जेल हो जाए, तहीं हमर परिवार ला कोन संभाल के रखही? हमन ला जीवन चलाए के रास्ता कोन दिखाही भगवान? अउ ये अवस्था मोर बाबूजी के जेल हो जाही? नहीं, नहीं देख सकूं भगवान, नहीं देख सकूं मैं। लेकिन का करूं, कुछ न कुछ तो मोला काम करना जरूरी, तभे मोर बाबूजी ला मैं बचाए के कोशिश कर सकत हूं। चाहे ओकर जगह मोला तकलीफ मोला मिल जाए तो मैं सहि लूं। साहब। क्या बात है? ये चोरी मोर बाबूजी नहीं कर सके साहब। वही तो बार बार पूछ रहा हूँ, तो किसने किया है? ये चोरी मैं करे। अच्छा, पता चल गया ना मैडम। चोरी किसने करे? बेटा प्रकाश, हाँ। ये ते का कहे जात हस बेटा? का ये पैसा के चोरी ते करे हस? हाँ बाबूजी। नहीं बेटा, कहि दे, कहि दे, सब झूठ बात हे, गलत बात। नहीं बाबूजी, ये चोरी मैं करे हूँ का सजा तोला होही। लेकिन मैं कैसे विश्वास करूँ बेटा? ये दिल गवाह नहीं देत रे मोर लइका। ओतका दिन ले तोर बेटा पर विश्वास करेस, आज विश्वास के काबिल नहीं समझे बाबूजी। बेटा प्रकाश, हाँ। ये तोर बाप तोला वैसा नहीं सिखाए बेटा कि जा ते चोरी कर, डाका डाल कहिके। ये बाप तो तोला सदा सत्य के रास्ते पे जाना है बेटा, सच्चाई के राह में जाना है कहिके सिखाए रे। और ते कहिथस मैं चोरी करे हूँ कहिके। हाँ। नहीं बेटा, कहि दे, कहि दे, सब झूठ बात है, गलत बात है। ये तो जिंदगी के सवाल है रे, तोर भविष्य के सवाल है बेटा। बाबूजी, ये जिंदगी बनाने वाला, बिगाड़ने वाला ते अउ मैं कोन होथन? हे भगवान। हमर जिंदगी संवारने वाला, उजाड़ने वाला तो केवल भगवान हे ना बाबूजी। कैसे समझाऊं बेटा, कैसे समझाऊं रे मोर लइका? समझाए का बात का हे बाबूजी? जेन मोर किस्मत में उसने मोला करे ल पड़ही ना बाबूजी। नहीं, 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 नहीं। हवलदार। जी मैडम। इस लड़के को तो देखो, पढ़ाई लिखाई की उम्र में चोरी करता है, चोरी। ये झूठ बोलत हे साहब। बुड्ढे की अकल निकालो, लड़के के हाथ लगाओ। अरे बेटा, ये करने लगा था। ये काम करने, पता नहीं बड़ बड़ क्या करता। संस्कार के लोगों का करता है। लगाओ हथकड़ी इसे। नहीं, नहीं, नहीं। चोरी करते हो, चलो थाना में ले जाने के बाद बताता हूँ। चलो मैडम। छोड़ दो, 5 मिनट बात करने दो। बेटा प्रकाश, ये ते का गलती करत हस बेटा? काबर अपन आप ला धोखा देत हस रे मोर लइका? कहि दे बेटा, ये सब झूठ बात। नहीं बाबूजी। वाह रे लइका, आज छोटे से लेकर के बड़े होते तक के अपने बाप के हर बात ला माने हस रे। का आज मोर बात माने के लायक नहीं हे का? नहीं हे का? हाँ, काबर मानबे बेटा, नहीं मानस ना, नहीं मानस ते। बेटा भूपेश, ये तोर भाई ला समझा बेटा, ये देख का गलती करत हे रे मोर लइका, रोक ले बेटा तोर भाई ला। हाँ। यार, कैसे बात करथस भैया? बिल्कुल सही बात बोलत हँव भूपेश। जब मैं तोला छोड़ के अकेला काम पता करे बर निकलेंव, मोर मन में एक विचार हे भूपेश, ओ मालिक मोर बाबूजी के बात ला नइ मानिस, मैं जाके बात करहूँ, मोर बात ला तो जरूर विश्वास करही। जाके देखेंव मालिक तो घर में नइ रहिस, ओकर नौकर रहिस, मोला चाय पानी पिलाइस, कुछ काम बर बाड़ी तरफ गिस। मोर नजर पड़ गे अलमारी में, अलमारी ल खोल के देखेंव तो पैसा के भंडार रहिस। मैं सोचेंव, हे भगवान, इही मौका हे भगवान कि मोर बाबूजी के मेहनत के कमाई ला ले जा सकत हँव। वहाँ से 50,000 रुपया चोरी करके आ गेंव। नहीं भैया, नहीं, अइसे झन गोठिया भैया। अरे तोर जबान में अइसन शब्द शोभा नहीं दे। ये आज तोला का होगे भैया, ते कैसे बात करथस, तोला का होगे? ये तोर आदत व्यवहार ला मोला मालूम हे भैया कि ते कैसे इंसान हरस, मैं जानथँव तोर बारे में। ते माँ बाबूजी ला धोखा दे सकथस, सारी दुनिया ला धोखा दे सकथस, लेकिन अपन भाई ला कभी धोखा नहीं दे सकस ते। अरे आज तक कभी सामने वाला इंसान से ना कभी भला बुरा से बात करेस और ना ही कभी लड़ाई झगड़ा वाली बात। और कहिथस कि अतिक बड़ में चोर में वो भी चोरी। भैया, एक बार कहि दे भाई कि मैं झूठ बोलत हँव कहिके। अरे थाना जाए के तो दूर के बात हे भैया, मैं सारी बात हमर घर में ही बन जाही यार, सिर्फ एक बार कहि दे। भूपेश, आज तक तोर सामने में कहूँ झूठ बोले हँव? जेन अतका बड़े बात तोला झूठ मजाक लगथे, चोरी करे तो सजा मिलना मोला जरूरी हे ना। वाह भैया, वाह। हाँ। बहुत अच्छा काम करे भैया। माँ बाबूजी के संस्कार के अच्छा फायदा उठाएस ते हरे। का ये दिन ला देखाए बर, का ये दिन ला देखाए बर ते मोला बचपन से लेकर आज तक हमेशा वो सच्चाई की राह में चले बर बोले, हमेशा मोला नेकी की राह दिखाए, केवल ये दिन ला देखाए बर। वाह भैया वाह। अरे जेन काम ते करे हों कहत हस, ए काम अतका सुंदर काम हे, त मोला काबर नहीं कहेस भैया कि जब भी तोला जरूरत पड़ जाए तो चोरी करबे, डाका डालबे, काबर नहीं बोलेस ते मोला? ठीक हे यार, अब ते गलती करेस ते कोई कानून माफ नहीं कर सके, तोला जरूर सजा हो जाही। लेकिन कभी अपने भाई के बारे में सोचे हस? भैया, हाँ। मैं आज तक हर पल, हर समय, हर हाल में हमेशा तोर से प्रेम ही चाहेंव भैया, लेकिन आज ए तोर छोटे भाई अपन भाई होके हक मांगना चाहथे, का ते मोला दे सकथस भैया? बोल भैया, का चीज मांगना चाहथस? अगर मोर पास होही तोला जरूर दे के जाहूँ। बोल। भैया, ते कैसे समझ लेस भैया कि मोला कोई चीज चाहिए? नहीं, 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 नहीं। अरे मोला तो केवल तोर साथ चाहिए भैया। नहीं। जेन रुपया के ते चोरी करे हों कहत हस ना भैया, मोला भी शामिल कर ले, मोला भी भागीदारी बना ले, ताकि दोनों भाई जाके जेल में रह सकन और कुछ नहीं। ऐसे नहीं हो सके। काबर नहीं होही यार? चोरी मैं करहूँ त सजा तोला मोला होही। हाँ भैया। अरे बचपन से लेकर आज तक हर सुख दुख ला दोनों भाई मिलके सहेन। आज ते मोला अकेला घर में छोड़ देथस। ये कहाँ के प्रेम हे भैया? ये कैसन प्रेम हे तोर? मैं तोर आगे हाथ जोड़ता हूँ यार। कहे तो बार बार तोर, एक बार मोर कहना मान जा, फिर मैं कभी तोला कुछ भी नहीं कहूँ यार, कुछ। अरे पगला, मोर जाए के बाद ते प्यार के मंदिर ले केवल तोला संभाल के रखना हे भूपेश। नहीं। ये प्यार के मंदिर में देवी देवता जैसा हमर माता पिता हे, ओकर सेवा करना तोर जिम्मेदारी हे। ऐसे नहीं हो सके। हाँ। माँ, बाबूजी, बचपन से आज तक दुख का चीज मोला एहसास ही नहीं होइस माँ। अतका मया प्रेम से रखिस माँ। महूँ अपन जीवन में सपना लेके चलत रहेंव माँ कि सियान अवस्था में महतारी बाप के बहुत सेवा करेंव, ताकि दुख के साया तक झन पड़े। लेकिन शायद माँ, ये तोर बेटा के किस्मत में तुंहर सेवा नइ लिखाय हे माँ। हो सकथे माँ, एक बार ये तोर लइका क्षमा करे के कोशिश कर दे। तोर बाद कुछ नहीं मांगों माँ। बेटा प्रकाश, ये तैं का कहे जात हस बेटा? ऐसे नहीं कहा रे मोर लइका, नहीं कहा बेटा, ऐसे नहीं कहा, नहीं कहा। प्रकाश। हाँ। आज तोला का हो गे बेटा? ओतिक दिन ले अतिक सुंदर गोठियास अउ आज कथस कि चोरी करे हों। नहीं, नहीं, नहीं। कहि दे ना बेटा कि माँ ये चोरी ल मैं नहीं करे हों करके प्रकाश। माँ, अगर मोला बचपन से झूठ बोले के संस्कार ले सिखो रहते, तो सामने में काबर झूठ नहीं बोलतेंव माँ। भूपेश, आज के बाद तोर रास्ता मोर रास्ता अलग-अलग हो गे भाई। समाज में जेन ल भगवान से बढ़ के दर्जा देत रहेंव, जेन ल गर्व से बड़े भैया बोलों, आज भी बड़े भाई मोर परिवार में कलंक लगा के चल दिस। समझ में भूपेश, आज के बाद वो बड़े भाई मोर लिए मर गे, समझ में। ये कैसे गोठियाथस भैया? अरे तोर अउ मोर तो जनम जनम से रिश्ता हे भैया। तैं काबर इसने गोठियाथस? अतिक बड़ी बात ल तैं अतका आसानी से कहि देस भैया। अरे ऐसे कहे के पहले तो तैं मोर गला दबा के मार दे, ये मोर प्राण ले ले, लेकिन ऐसन झन गोठिया। मैं जीते जी कभी तोर से अलग नहीं हो सकूं भैया। तोला रहना पड़ही भूपेश। नहीं। अतका सेवा करबे महतारी बाप के, ताकि ओमन ला मोर सुरता तक झन आए। जा, जा भूपेश, जा। जा रे, जा रे, जा रे। जनम जनम के हम दोनों भाई के रिश्ता। मोला झन सुरता पल भर में तोड़ के चले जाना रे। मोर मया ला छोड़ के जा। गलती हो गई भैया? मोर से नाता तोड़ के जा। जी। मोर मया ला छोड़ के जा, मोर से नाता तोड़ के जा, जा रे जा, मयारू जा, बचे नहीं अब जिंदगी हा। एक बार अपन गले से तो लगा ले। जा रे जा, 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 जा रे, जा रे, जा रे, मोला जन सुरता रे। मोर मया ला छोड़ के जा, मोर से नाता तोड़ के जा, मोर मया ला छोड़ के जा, मोर अरे छोड़ो, हमको जाने दो। के जा, जा, अरे छोड़ो। मयारू जा, बचे नहीं अब जिंदगी। चलो मैडम। जा रे जा, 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 जा रे जा। अरे रोना गाना छोड़ो, हमें जाने दो। हवलदार। जी मैडम। आप घर जाइए, कल ड्यूटी सही समय पे आ जाइएगा। ठीक है मैडम, मैं कल जल्दी ड्यूटी पे आ जाऊंगा। लो मैडम, पकड़ो इनको। वाह भगवान, तेरी लीला भी कितनी अपरंपार है। धन्य है यह माँ बाप जो इस जमाने में भी अपने बच्चों में इस तरह से संस्कार दिए हैं कि भाई भाई का प्रेम देखो, आपस में एक दूसरे के लिए मर मिटने को भी तैयार हैं। अरे विश्वास तो मुझे भी नहीं होती कि इन लोगों ने चोरी की होगी, पर क्या करूं, मैं भी तो कानून से बंधी हुई हूँ। अरे कानून से बंधी जरूर हूँ, लेकिन मैं भी इसी समाज में पली बढ़ी हूँ। क्या सच है, क्या झूठ है, इसकी तहकीकात मैं अपने तरीके से करूंगी। तब तक इस लड़के को अपनी रिमांड में लेती हूँ। ओ लड़के, तुम चलो मेरे साथ। आदमी एक खिलौना है। आदमी एक खिलौना है। रब चाहे वही जो होना है, रब चाहे वही जो होना है। आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है। बेटा भूपेश। हाँ बाबूजी। हम बर्बाद हो गए बेटा, बर्बाद हो गए बेटा। आज बेटा प्रकाश बेटा, बहुत दुख लगत हे बेटा, बहुत याद आत रे मोर लइका। बाबूजी। बहुत याद आत हे बेटा। कइसे गोठियाथस? हाँ बेटा, बहुत याद आत हे। दुख तो लगबेच करही बाबूजी। ते काबर नइ समझत हस गा? बाबूजी, ए संसार, जेन संसार में हमन जिनगी ला गुजारत हन, ए संसार ही तो सुख दुख के संसार हरे बाबूजी। यहाँ जीने वाले हर इंसान के जीवन में हमेशा ए सुख अउ दुख आवत जावत रथे बाबूजी। का होइस गा, आज हमर जिनगी में दुख तकलीफ हे, तो कल के दिन में हमर घर में खुशी जरूर आ जाही बाबूजी। कइसे खुशी आही बेटा, कइसे खुशी आही रे मोर लइका? आज अइसे हम कोन से कर्म करे हन बेटा, जे कर्म के भुगतना ला आज ए परिवार भुगतत हे बेटा, ए बाबूजी। परिवार भुगतत हे रे मोर लइका। भर भैया के बारे में सोचत रबे, गुनत रबे, त कइसे बनही गा? लेकिन मैं कइसे भुलाहूं बेटा, अपन कलेजा के टुकड़ा ला रे। अरे जेन बेटा ला अपन गोदी में खिलाए हंव बेटा, जेला उंगली पकड़ के गली में चले बर सिखाए हंव गा, ओ लइका ला मैं कइसे भुलाहूं बेटा? ओहो बाबूजी। कइसे भुलाहूं? मैं तोला संभालना चाहत हंव, लेकिन ते मोर बात ला काबर नइ समझस गा? ते जानत हस ना, हमन कतका गरीब इंसान अन तेला। हमन ला तो रोज के रोज रोजी मजदूरी करे बर जाय ल लगथे। तब कब कही जाए कि हमन ले पेट भर खाना हर मिलथे। हे भगवान। अउ घर में तइसने रोवत रहिबे गा, तो हमन तीनों परिवार के जीवन ल कइसे गुजारबो बाबूजी? वाह रे मोर लइका, आज ते अपन परिवार के बारे में सोचे बेटा, आज ते काम के बारे में कहे ना। हाँ गा। मोला काम करे के इच्छा लगत हे बेटा, मैं काम करना चाहत हूँ, काम करे बर जाहूँ बेटा। हाँ बाबूजी। काम करे बर जाहूँ। हमन तो गरीब आदमी हरन गा। हाँ बेटा। कमाबो नहीं तो फिर खाबो काला? ठीक हे गा, जल्दी से चले जा, अउ जइसे शाम हो जाही घर आ जाबे ना। ठीक हे बेटा। ए अंगना में बइठ के मैं तोर आए के रस्ता देखत रहूँ बाबूजी। अभी जा तो मैं शाम तक वापस आऊँ बेटा। ठीक हे। शाम तक वापस आऊँ ना। भूपेश के माँ, ये भूपेश के माँ, मैं काम करे बर जात हूँ भूपेश के माँ, तैं मोर चिंता मत करबे ना, तोर ख्याल ल रखबे भूपेश के माँ। संसार है एक नदिया, सुख दुख दो किनारे, ना जाने कहाँ जाए हम बहते धारे हैं, हम बहते धारे। वाह भगवान, वाह मालिक, आज ये गरीब ले कौन सा जन्म के बदला ल लेत हस भगवान, कौन सा घड़ी के परीक्षा ल लेत हस? आज ये गरीब ला चोरी के इल्जाम में फंसा के मोर बेटा ला जेल भेजवा दे। आज ये दुनिया वाला मन हाँसही, ताना मारही, उंगली उठाही भगवान कि देख, देख के डोकरा आज बुढ़ात काल में चोरी करे बर सीख गिस कही। नहीं, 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 नहीं। ये कलंक, ये धब्बा ला मैं सहन नहीं कर सकूं मालिक। मोर से बर्दाश्त नहीं हो सके, मोर से सहन नहीं हो सके भगवान। मैं का करूं मालिक, का करूं, का करूं? हाँ, ये दुनिया के जुबान खुले से पहले, ये दुनिया के उंगली उठे से पहले, ये दुनिया के ताना मारे से पहले जाहूं, जाहूं कोनो नदी में, नाला में, पहाड़ में, पर्वत में, जाहूं कोनो मोटर गाड़ी में झपा के अपन नाम ल दुनिया से मिटा दूं भगवान, ताकि दुनिया वालों की ताना मारे से मुक्ति मिल जाए भगवान। बेटा भूपेश, मैं तुमला काम के बहाना करके जात हों बेटा, तुमला धोखा दे के जात हों रे मोर लइका। करमवा बैरी होगे हमार। करमवा बैरी होगे हमार। कागज हत्था सब कोई बाँचे, करम ना बाँचे कोई। करमवा बैरी तोर माँ के सहारा बन जाबे बेटा। हमार। तोर माँ के सहारा बन जाबे रे बेटा। बैरी मैं जात हूँ बेटा। होगे हमार। मैं जात हूँ रे मोर लइका, मैं जात हूँ बेटा। किस्मत का खेल है निराले मेरे बेटा, किस्मत का खेल है निराले मेरे बेटा। किस्मत का लेखा है, किस्मत का लेखा है पहचाने मेरे बेटा। किस्मत का खेल है निराले मेरे बेटा, किस्मत का खेल है निराले मेरे बेटा। माँ, ए माँ। का बात हे बेटा? माँ, देख ना माँ, अब हमर घर के स्थिति दिनों दिन बिगड़ते जावत हे माँ। अरे बाबूजी ला भी देखथों, तो वो भी दिनों दिन सियाना अवस्था में होते जात हे माँ। कतका दिन ले काम कर करके हम दोनों ला पालत पोसत रही माँ। मैं ओकर सियाना शरीर देखथों, अब वो रोज के रोज रोजी मजदूरी करे बर जाथे, तो मोला बहुत तकलीफ होथे माँ। एक बात कहूँ माँ, का बात हे बेटा? माँ, कथे नहीं कि हमर जैसे गरीब आदमी ला ये दुनिया में पढ़ लिख के बड़े बड़े सपना देखे के कोई अधिकार नहीं हे माँ। हमर जैसे गरीब इंसान के जीवन में कुछ नहीं हो सके माँ। ये पढ़ना लिखना छोड़ देना चाहत हों। अरे कोनो मेर जाहूँ, रोजी मजदूरी करहूँ तो कम से कम पल भर की खुशी के जीवन ला तो बिता सकथन माँ। भूपेश, ते कैसे बात करथस बेटा? ते तोर पढ़ाई लिखाई छोड़ के मेहनत मजदूरी करे बर जाबे? हाँ माँ। अरे, ये तोर सपना के का होही कि एक दिन मैं पढ़ लिख के डॉक्टर बनहूँ कथस ना? मैं काम करहूँ बेटा, मैं तोर बाबूजी सन बहुत ज्यादा काम करहूँ भूपेश। मैं तोला पढ़ा लिखा के ना ए दुनिया के बहुत बड़े डॉक्टर बनाना चाहत हूँ बेटा। मैं जानत हूँ माँ, मैं सब जानत हूँ। अरे मैं भी चाहत हूँ माँ, ते समझथस मोला कुछ नहीं सोचे। अरे मैं भी चाहत हूँ कि मैं अपन माँ बाबूजी के सपना ला पूरा करूँ, लेकिन का करूँ माँ, ये गरीब स्थिति की वजह से मोर ध्यान पढ़ाई में नहीं जाए। ठीक हे माँ, अब ते कहाथस, ते जरूर तोर सपना ला पूरा करे के कोशिश करहूँ। मैं आज के बाद पढ़ाई में मन ला लगाहूँ माँ। पर देख न माँ, शाम होए के समय हो गे हे और अतक देर हो गे बाबूजी घर नहीं आवत हे माँ। मैं बाबूजी ला पता करे बर गली में बैठे रथों, मान लो कुछ जरूरत पड़ जाही तब बला लेबे माँ। ठीक हे बेटा। ठीक हे। जिंदगी की राह में राम जो गम की मेले हैं, जिंदगी की राह में राम जो गम की मेले हैं। भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम अकेले हैं। एक में भी ये तन्हा से, 100 में भी अकेले हैं। जिंदगी की राहों में राम जो गम अकेले हैं। भूपेश, ए भूपेश, अरे मैं तोरे घर आत रहेंव। ओ, तो मोर घर आ ही गेस हवलदार। मोला पता रहिस हवलदार कि एक दिन दोबारा मोर घर ते जरूर आबे, मैं जानत रहेंव हवलदार। और मोर घर में आज का इरादा लेके आहस, एला भी जानत हूँ हवलदार। अरे, आज कहीं मोर हाथ में भी हथकड़ी लगा के ओ जेल ले जाए के इरादा में हस ना हवलदार। तो देरी काबर करथस हवलदार? आ, लगा ले मोर हाथ में हथकड़ी अउ ले चल तोर जेल में डाल दे मोला भी, मोर भैया के साथ में नहीं रहना मोला ए घर में, तो तोर बड़ा उपकार हो जाही हवलदार। भूपेश, ते कैसे बात करथस बेटा? ते जैसे समझत हस भूपेश, वैसन बात नहीं हे गा। अच्छा, तो मोर घर में कैसे आना होइस हवलदार? हाँ भूपेश, भूपेश, जे बात ल मैं जानत हूँ बेटा, ओ बात ल बताए बर मैं तोर तक पहुँचे हूँ भूपेश, लेकिन ओ बात ल मैं तोला कैसे बताऊं, मोर हिम्मत नहीं हो पात हे गा। हवलदार। हाँ भूपेश। तोर ए बात ल सुन के मोर मन में घबराहट जैसे लगत हे। अरे का बात हे, तो मोला साफ साफ बता ना हवलदार। हाँ भूपेश, मैं तोला ओ जगह तक ले जा बर ही तोर तक पहुंचे हूँ बेटा। चल मोर साथ में चल भूपेश, चल आगे, चल जल्दी। भूपेश, ए भूपेश। का हे माँ? कहाँ गे रहे बेटा? माँ, मैं तो गली में बैठे रहेंव माँ। भूपेश, घर में चावल नहीं हे बेटा, तोला राशन दुकान चावल बर जाय कहिके ना, बड़ देर होगे गा चिल्लावत रहेंव मैं। हाँ माँ, मोला पता नहीं रहिस कि घर में चावल नहीं हे कहिके। अब ते कबे तो चल दुहूँ माँ ले बर। भूपेश, आज कैसे उदास हस बेटा? ए तोर उदासी देखथों ना, मोर मन घबरा जाथे गा। अच्छा, सबेरे खाना नहीं खास ना, भूख लगत हे ना? चल भूपेश, खाना खा ले। मैं का बात ला बताऊं माँ, अउ का ला सुनाऊं आज मैं तोला माँ। हमन तो पल भर में लुट गेन माँ, बर्बाद हो गेन माँ, हमर घर के सारे खुशी लुट गे माँ, लुट गे। का होगे बेटा? माँ, ते जानत हस ना, बाबूजी काम करे बर गे रिहिस तेन ला। हाँ। ओ रास्ता में चलत रिहिस माँ, अउ बाबूजी हर एक्सीडेंट होके खतम हो गे। माँ, बाबूजी हम दोनों ला दुनिया में बेसहारा छोड़ के चले गे, माँ, चले गे। माँ, आज का होगे हमर घर के हंसी खुशी ला? हमन लुट गेन माँ, बर्बाद हो गेन। भूपेश। हाँ माँ। कहि दे ना बेटा कि माँ मैं झूठ बोलत हूँ करके। नहीं माँ, ते जानथस ना मैं कभी झूठ नहीं बोलूँ माँ। जो घटना होगे, बस मैं तोला वही बात ला बतात हूँ मोर महतारी। मैं काबर झूठ बोलूँ माँ? ये सही बात हरे माँ। प्रकाश के बाबूजी, तोर बिना अब मोर जिंदगी अंधियार होगे प्रकाश के बाबूजी। गोठियाथस माँ। पति के बिना रे जिंदगी होगे अंधियार सुहाना। जिंदगी होगे अंधियार सुहाना। जिंदगी होगे अंधियार। हे भगवान, आज मोर घर ला काकर नजर लग गे मालिक। माँ, मत रो ना माँ। प्रकाश के बाबूजी, मैं तोला कोन से दुनिया में देख लूँ मालिक। कइसे गोठियाथस माँ? आज मोला सुहागन से विधवा बना। माँ। बना के क्यों बिगाड़ा रे? मैं काकर भरोसा म जिंदगी ला गुजारूँ मोर माँ। बना के क्यों बिगाड़ा रे? बिगाड़ा रे नसीबा ऊपर वाले, ऊपर वाले। चुप हो जा ना माँ। ऊपर वाले। मैं तोर सहारा बनहूँ माँ। मैं तोर सहारा बनहूँ। ऊपर वाले। बेटा भूपेश। हाँ माँ। जा बेटा, ए खबर ला तोर मौसी तक छोड़ के आ जाबे बेटा। ठीक हे माँ, मैं जात हूँ। ते अपन ख्याल रखबे माँ, मैं जल्दी से आ जाहूँ। मोर कुरिया सुन्ना रे, बियारा सुन्ना रे, मितवा तोरे बिना, रे मितवा तोरे बिना। प्रकाश के बाबूजी। डबरी डबरा घाट घटौंदा पार के हरियर रुखवा। डबरी डबरा घाट घटौंदा पार के हरियर रुखवा। चिरई चिरकुट तक रोवत हे मोर बाढ़े दुख मा। चिरई चिरकुट तक रोवत हे मोर बाढ़े दुख मा। मन लागे ना जिए मा मितवा तोरे बिना। का होगे मोर घर के हंसी खुशी ला? ये दुनिया के काकर बुरी नजर लग गे भगवान मोर घर के हंसी खुशी ला। अरे जेन घर ला हमेशा प्यार के मंदिर कहे, जहाँ हमेशा खुशी रहे भगवान, वो तो सारी उड़ा के ले गिस ते आज मोर घर के हंसी खुशी। वाह भगवान वाह, मोर घर बर्बाद होगे संगवारी हो, मोर घर के हर खुशी लुट गे, हर खुशी मिट गे। अउ एकर मात्र एक ठन कारण हे गा, अरे वो कारण हे मात्र गरीबी। आज मोर घर में गरीबी रहिस त मोर भाई ला जेल होगे, अरे यही गरीबी के वजह से मोर बाबूजी दुनिया ला छोड़ के चले गे। वाह रे गरीबी, सही बात हे संगवारी हो, ये गरीबी, ये गरीबी एक ऐसे भयंकर रोग के समान हे जो आंखी में आंसू और दुख तकलीफ के अलावा कुछ नहीं दे, कुछ नहीं दे। लेकिन आज के बाद मैं बहुत काम करहूँ, बहुत मेहनत करहूँ, अपन घर से गरीबी ला दूर भगाहूँ और अपन माँ ला सुख शांति से पाल लूँ। लेकिन हाँ, पहली मोला काम चाहिए हे, तब कहीं जाके मोर हाथ में पैसा आही। कैसे करों गा? कौन जगह में जाऊं, कहाँ काम मिले तो कैसे करके जी? अरे हाँ, एक बात सुरता आगे। कालीच हमर गांव के चौक में चर्चा चलत रहिस कि हमर गांव के पटेल हर अपन घर बर नौकर खोजत हे। बस मोर बर सिर्फ एक यही मौका हे गा। चलो मैं पटेल के यहाँ चले जात हूँ और ओकर घर में नौकर लग के अपन जिंदगी ला सुधार लूँ। जाते हुए ये पल छिन क्यों जीवन लिए जाए, जोड़े यही तोड़े एक सपना, जाते हुए ये पल छिन क्यों जीवन लिए जाए, क्यों जीवन लिए जाए। अरे हाँ, ये पटेल के घर में आ गया हूँ। पटेल भैया, ए पटेल भैया। कोन हे जी? मैं भूपेश। अरे भूपेश, कैसे बहुत दिन के बाद दिखत हस यार? कहाँ आथस, कहाँ जाथस आजकल? गाँव में भी नहीं दिखस ते ह। का बात ला बताऊं भैया? अच्छा, अच्छा। खैर, ये बात ला छोड़। हाँ, हाँ। मैं तोर घर में काम मांगहूँ कहिके आए हों गा। अच्छा, काम मांगे ला हस? हाँ। देख भूपेश, ऐसे तो मोर कर बहुत सारा काम हे भाई, हे के ला, है ना? हाँ। लेकिन एक ठक बात सुने हे तुम्हर घर के रे। का ला गा? अरे वो तोर पिताजी हा मनु दाऊ घर ले 50,000 रुपया के चोरी करे करके, है ना? और फिलहाल में तोर बड़े भाई ला भी जेल होगे कि सुने गा, सही हे कि झूठ हे बता तो। हाँ भैया। अच्छा, अच्छा। मोर भाई ला तो जेल होगे हे। हाँ, हाँ। लेकिन ये चोरी डकैती वाली बात मैं बिल्कुल नहीं जानों भैया। और जब भी मैं घर से गली में जात हों, तो हर आदमी ये बात ला मोला बार-बार कहत रथे, मोला बहुत तकलीफ होथे। देख बाबू, मोरो दिल हा थोड़ा दुख पाइस भाई, पर पूछ पारे हों, गलत मत समझबे भूपेश, है ना? कोई बात नहीं। लेकिन भूपेश, मोला एक बात हा थोड़ा सोचत ले होगे यार, मैं का कहां, कैसे कहां, मोर दिमाग में नहीं बसत हे भाई, हैं? काला कथस गा? काबर कि पूरा बस्ती वाला मन जान डारे हे, गाँव वाला मन जान डारे हे कि तोर पिताजी हा मनु दाऊ घर ले चोरी करे करके, है ना? हाँ। तो मैं कैसे टाइप के काम लेहूँ भूपेश, कैसे काम लेहूँ बता ना, कैसे काम लेहूँ? अच्छा। हाँ, हाँ। एकर मतलब मोला समझ में आगे भैया। हाँ, हाँ। मतलब तोला मोर ऊपर भी भरोसा नहीं हे। अरे भैया, तो कैसे भरोसा करूँ यार, कैसे विश्वास करूँ भाई, कैसे भरोसा करूँ, बता ना। वाह भैया, हाँ, हाँ। मैं कतका बड़े दुख लेके तोर घर में काम मांगे बर आए हों। हाँ। अरे ते ऐसे बात करथस कि तोर घर से मैं चोरी करके अभी के चले आहूँ। का ठिकाना जी, हैं, का ठिकाना? अरे मनु दाऊ घर ले असन तो चोरी करे तोर पिताजी हे, तो तोर का विश्वास करके मैं तोला काम देहूँ भाई, का विश्वास करूँ बता ना भाई, नहीं दे सकों भूपेश, प्रेम से चले जा भाई, काबर मोला बदनाम नहीं होना हे जी गाँव में, है ना, मोला रहना हे, चलना हे, चलाना हे। भैया, है ना? मैं तोर घर में रहे बर नहीं, अरे काम मांगे बर आए रहेंव गा। तो जा ना यार, मोर अरे हाँ, जात हों भैया, ते परेशान मत हो। अरे निकल यार, चल। ये भूपेश, ये भूपेश, का होगे बेटा, का होगे लाला? ओ, का होगे बेटा, का होगे गा? का बात ला बताओं दाऊ जी, आज तो मोर किस्मत मोर साथ में ही तमाशा बना के रख दिस दाऊ जी। मैं पटेल यहाँ काम मांगे बर गे रहेंव दाऊ जी, लेकिन वो मोला काम नहीं दिस, लेकिन अपन घर से मोला धक्का मार के निकाल दिस दाऊ जी। अरे तोला काला बताऊं बेटा, ये दुनिया के रीति अइसने रे। अरे जेला धक्का मारथे तेला धक्का मारथे, जेला ताना मारथे तेला ताना मारथे। बेटा भूपेश, मैं तोला काला बताऊं रे, मोला ताना मारत हे हमर गांव वाला मन हा। मन्नू दाऊ हा राम साय के पैसा ला खा दिस। या दे ताना मारत हे बेटा। भाई तोर बाप के कमाई के पैसा खाहूं, जे बेचारा मोर यहाँ कमात कमात बुढ़हा होगे। अरे खून पसीना एक कर दिस रे बेटा, तेकर कमाई के पैसा खाहूं। अरे अतिक तो निर्दयी नी हो सकों रे लाला, अइसे गोठियाथे हमर गाँव के मन। दाऊ जी, मोला दुनिया से कोई मतलब नहीं हे दाऊ जी। अउ तोर बात ला सुन के मोला आज विश्वास होगे कि अइसन गलती नहीं करों दाऊ जी। अइसे नी कर सकूं बेटा भूपेश, अइसे कइसे करहूं मैं हा? लेकिन बेटा, अरे तोला कोन हा काम दिही, अउ का काम ला करबे गा? अरे बाल मजदूर ला अइसने काम ही राखे बेटा, पढ़इया लिखइया लइका, का काम ला करबे ते हा? दाऊ जी, मोर घर के स्थिति बहुत खराब हे दाऊ जी, अउ मोला पइसा के अब्बड़ जरूरत हे। कोनो मेर मोला काम मिल जाए तो मैं करे बर तैयार हों, लेकिन मोला कोनो काम में ही नहीं रखे तो मैं कइसे करके जिंदगी गुजारों दाऊ जी? सही बात ला कहाथस बेटा भूपेश, लेकिन ते सुखियारी आदमी अस रे लाला, मेहनत के काम करबे, ए मुड़ी धान पसीना तर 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 गोडाउन उतरही, का मेहनत काम ल ते करबे रे? ए लइका ल देखथंव ते बड़ा करलई घला लागथे गा। ए भूपेश, एक ठन मोर काम हे, उही घला कर लेते बेटा ते हा। तोर कर काम हे? हाँ। ये तो मोर बर बहुत खुशी के बात हे दाऊ जी। अरे मेहनत के कोनो जरूरत नहीं पड़े लाला, केवल दिमाग लगाय ल पड़थे, दिमाग। तहाँ तो पइसा त पइसा रे। अच्छा। हाँ बेटा। तो अइसे का काम हे, मोला बता ना दाऊ जी, मोला काम के अब्बड़ जरूरत हे। सट्टा जानथस, सट्टा रे? सट्टा? सट्टा नहीं जानस? अरे काला जानबे बेटा, गांव में रथस, कुआं कट में का खुश रहस, त काला जानबे? अरे शहर में जाते तब ना जानते कि सट्टा का चीज हे तेला। अरे सट्टा ये चीज हे रे बेटा, 1 रुपया लगाबे ते 80 रुपया मिलथे। 1 रुपया में 80 रुपया मिलथे? 80 रुपया। अरे मान लो कोई 10 लगा दे रे, 800। अरे यार, ये तो सचमुच बहुत सुंदर काम हे दाऊ जी। अरे, अतका छोटे से काम और अतक ज्यादा पैसा। अरे, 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 तो मैं सप्ताह दिन में मालामाल हो जाहूं दाऊ जी। अरे, मोर आशीर्वाद हे रे लाल, सट्टा में इतना पैसा कमाबे, इतना पैसा कमाबे। अरे, मन्नू दाऊ कहाँ रे? मन्नू दाऊ से बड़ आदमी बनबे, गांव में से ठाट बाट से रेंगबे बेटा। अरे, दुनिया तो सलाम करही रे। अच्छा। हाँ बेटा। तो ये बता दाऊ जी, मोला कइसे करे बर लगही? अरे नंबर रे, नंबर रे, नंबर में पैसा ला लगाबे, जोड़ी फंस जही, 1 रुपया के 80 रुपया मिलही तोला शाम के। बस दाऊ जी बस, बहुत सुंदर काम बताएस ते मोला। आज के बाद मैं रोज सट्टा नंबर लगाए बर जाहूं और बहुत पैसा कमाहूं। अब ये हमर गांव में सबसे बड़े अमीर आदमी बन के जिंदगी गुजारहूं। हाँ बेटा, ते इहीच काम कर ले रे। लेकिन भूपेश, तोर स्थिति ल देखथंव नहीं, मोला बड़ा करलई लागथे बेटा। अरे ये दिन नहीं मोला मरना घला नइ आय कथंव रे दादा। ये कइसे गोठियाथव दाऊ जी? ते कइसे जीथस बेटा भूपेश, ते कइसे जीथस रे लाला? अरे भाई ला जेल होगे, बाप मर गे, अति बड़ा दुख ला लेके ते दुनिया में कइसे जीथस बेटा? अरे टेंशन में तोर मुड़ी घला वजन लागत होही गा। हाँ दाऊ जी। लागथे ना? हाँ। तका बा सिरप विरप नी पीते रे? कइसे गोठियाथव दाऊ जी? मैं एक एक रुपया पैसा बर तरसत हंव, मैं कहाँ से गोली सिरप ले बर जाहूँ दाऊ जी? अरे कष्ट निवारणी चिंता हरणी, सिरप ला नी पीट बेटा, कष्ट निवारणी चिंता हरणी रे। अब अइसन दवाई तो मैं कभी सुने नहीं हूँ, पर ये मिलथे कहाँ दाऊ जी? अरे भट्टी में तो मिलथे। दाऊ जी, कहीं ते वो शराब के बात तो नहीं करत हस दाऊ जी? अरे शराब कबे तब ना खराब हे बेटा, अउ दवाई कबे ना, भगवान कसम पक्का दवाई रे। नहीं दाऊ जी नहीं, मैं आज तक अपन जीवन में कभी नशा पानी के उपयोग नहीं करे हंव, अउ नहीं मोर माँ बाप मोला अइसन संस्कार नहीं दे दाऊ जी कि मैं नशा पानी करंव। नहीं, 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 मैं कभी नहीं हो सके दाऊ जी। यहू टूरा बड़ा विचित्र हे जी। अरे छत्तीसगढ़ के लइका से लेकर बूढ़ा तक सिरप ला पियथे। अबे टूरा नी पियंव कथे, ले बता। अरे ते इहीच कर खड़ा रह, मैं 5 मिनट में आत हंव, टारबे मत ते। खड़ा रह बेटा। ठीक हे दाऊ जी। ए भूपेश, ए भूपेश, एक कनी पी ले ना बेटा। अरे पी लेते नहीं, तोर मुड़ी वजन हल्का। एक बार का 50 बार कबे तब भी नहीं हो सके दाऊ जी, जब बोलो। अबड़ बा सौ सट्टा, मैं तोरा बा 100 100। अउ मोर यहाँ नौकर रहिसे, तेकर लइका कहिके मया में तोर बर सोचथों बेटा, नी त मोला का ते मर चाहे बाँच। दाऊ जी, ये तो तेजाब जइसे लगथे, मोर मुंह ला जला दिही दाऊ जी। अरे बेटा भूपेश, पहिली बार पीबे नहीं तो सिरप असन लागथे जी। अरे पियत पियत में आदत ह बन जाथे, बाद में सब समझ में आ जाथे बेटा। त काबर सोचथस, पी ले रे। अइसे पी ले बेटा, अब तो टेंशन खतम समझ। बने लागत रे भूपेश? दाऊ जी। का तो लागी कहिके। ये तो मोला चक्कर चक्कर गोल गोल लगत हे दाऊ जी। अरे चक्कर चक्कर गोल गोल लागथे, गोल का तोर तो बोले नहीं निकलत रे। तो मने अउ पीबे बेटा, तब ना तोर बोल निकलही रे। अरे पी ना रे दबा के रे। अब मस्त लागी भूपेश, तो टेंशन खतम समझ। हाँ, अरे। दाऊ जी। काय बेटा? सचमुच मोला बहुत आनंद आथे दाऊ जी। लागत हे मैं का तो लागी कहिके। लेकिन ये बता, हाँ। मैं तोर से भी बड़े आदमी बन सकथों? तोर से बड़ा आदमी बन सकथों? अरे बन सकथों, नहीं बन सकली बातें का रे? ये तो बड़े आदमी बन गे बेटा, बन गे, बन गे बेटा मोर। तो एक काम कर। कइसे करूँ लाला? छोड़ यार, कुछ मत कर, ला मोला ले चल। तोर हो गे रे, मन्नू दाऊ सोचथे बेटा, दुनिया की हर चीज भूपेश को जाएगा, तो चल तोर हो गे, जा। ये दाऊ जी। काय लाला? अब ना ते होशियारी मत मार मोर से। हाँ, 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 नहीं मारूं बेटा। मोला फालतू बात कोई भी समय बिल्कुल पसंद नहीं, बता देथों। नहीं मारूं रे, नहीं मारूं। बात करथस। चढ़ गे त कभी नहीं करे। मोला सट्टा खेले बर जाना हे। हाँ, त जाना ता रे। हाँ, जात हों, जात हों। लेकिन शाम के मोर घर मोर साथ मिले बर आबे। अरे, बन जाही ले ते जा। बात कर। जाना रे, जा। अरे, जाना। अरे, जा रे, जा। अरे, सट्टे खेल के बड़े आदमी बन बे। दारू पी के बड़े आदमी बन बे। मोर गांव में का कहत रे? प्यार के मंदिर, प्यार के मंदिर। अउ तोर प्यार के मंदिर ला बर्बाद करके ना छोड़ दूं ना। ये गली मा मोर घर हे। मोला बहुत सुंदर काम मिल गे। कभी इस पंजों में, कभी उस पंजों में बंधता ही रहा हूँ मैं घुंघरू की तरह, बजता ही रहा हूँ मैं घुंघरू की तरह, बजता ही रहा हूँ मैं। अपन घर आ गया। माँ, ये माँ। भूपेश। वाह। कतका देर के बुलात हों, समझ नहीं आय का करत रहिथस। अच्छा बता, कहाँ गे रहेस ते? भूपेश, आज ते कइसे दिखथस मोर लइका? आज ते दारू पियस ना? हाँ, हाँ, मैं दारू। भूपेश, ए दारू बहुत गंदा चीज हे बेटा, एकर से ते दूर रह भूपेश। ते ना माँ, बिना मतलब के रोना गाना चालू कर देथस। अरे पहली मोर बात ला सुन। हम जो गरीबी के जिंदगी गुजारत रहेन ना, गरीबी खतम। ये तोर बेटा ला काम मिल गे माँ। अरे छोटे से काम और बहुत ज्यादा पैसा। लेकिन हाँ माँ, मोला कुछ रुपया लगाना जरूरी हे। एक काम कर, ते मोला 50 रुपया दे दे माँ, मैं काम में जाहूँ। भूपेश, आज अइसे तोला का काम मिल गे बेटा, जेमे तोला पैसा लगाए बर पड़त हे? माँ, ते सुनबे ना खुश हो जबे माँ, मोला बस अतकेच करे बर लगही। मोला दारू पीना हे, सट्टा खेलना हे। नहीं बेटा, नहीं। ए दारू बहुत गंदा चीज हे बेटा, एकर से ते दूर रह भूपेश। ओहो माँ। अतिक सुंदर हमर घर दिखत, पूरा बर्बाद हो जाही बेटा। ते भी ना माँ, ते चिंता मत कर, मैं अपन तरीके से काम करहूँ। ते मोला 50 रुपया दे दे, मोला सट्टा खेले बर जाना हे माँ। ते 50 मांगस ते मैं 100 रुपया देत रहेंव बेटा। आज मोर हाथ में 1 रुपया पैसा नहीं भूपेश। नहीं माँ, अइसा झन गोठिया माँ। ये तोर बेटा के जिंदगी के सवाल हे माँ। मैं कुछ कमाना चाहत हूँ, मैं कुछ बनना चाहत हूँ, मैं अपन ये घर के स्थिति ला सुधारना चाहत हूँ माँ। अउ ते मोर मदद नइ करबे, तो मैं कोन ला मदद मांगे बर जाहूँ मोर महतारी? अइसन झन गोठिया माँ, मोर बहुत बड़ी सपना हे माँ। मैं तोर आगे हाथ जोड़त हूँ माँ, एक बार मोर मदद कर दे, कम से कम 50 रुपया दे दे माँ। अंतस के पीरा ला सहि लेबे ना। एक बार माँ। मोरे मयारू बेटा। माँ। चुप रहिबे ना। एक बार मोर मदद कर दे माँ। फिर जिंदगी भर मोर मयारू बेटा। लेकिन कर कुछ नहीं चुप रहिबे ना। गिरी मेरी गिरी गरीबी, कइसे चली बेटा हमर जिनगानी, मोरी करेजा जानी, चुप रहिबे ना। मोरी मयारू बेटा। अरे कतका समय के मैं तोला पैसा मांगत हों, तोर पाँव में गिरे हों, रोत हों, गिड़गिड़ात हों, लेकिन तोला मोर ऊपर कभी दया नहीं आय ना। अरे हाँ, कभी ते मोला अपन बेटा मानते, मया दुलार करते तो तोला जरूर। ते तो मोर कलेजा के टुकड़ा अस मोर लाल। अच्छा, तो दे दे ना माँ, मोला 50 रुपया दे दे। लेकिन नहीं देस माँ, नहीं देस, कभी नहीं देस ते मोला, मोला पता हे माँ, ते कभी भी मोर मदद नहीं करस। वाह माँ वाह, आज पल भर में माँ अउ बेटा के रिश्ता बता के मोर जीवन ला तो धन्य कर देस माँ। बहुत खूब। तो आ, आ ते अपन ये बेटा के फैसला सुन ले कि मैं का चाहत हों, मोला कइसे जीना हे, मोला का चाहिए। पहली मोर बात ला सुन। ये तोरे बेटा ले दुनिया के रिश्ता नाता से कोई प्यार नहीं हे माँ। का? हाँ माँ, हाँ। अरे मोला सिर्फ पैसा चाहिए, पैसा। अगर ते मोला पैसा नहीं देस तो सुन माँ, आज के बाद हम दोनों के जिंदगी के रास्ता अलग-अलग हो गए माँ। हाँ माँ, हाँ। जा, जा, ये मोर घर छोड़ के चले जा माँ। आज के बाद मोला तोर सहारा के कोई जरूरत नहीं हे माँ। आज तोला का हो गे बेटा? ए दुनिया में तोर सिवा मोर कोन हे भूपेश? ए घर ला छोड़ के मैं कहाँ जाऊँ बेटा? मैं तोला बड़ा प्रेम से कहत हों माँ कि ये घर छोड़ के चले जा। अगर ते प्रेम से नहीं जाबे तो मैं तोला ये घर से धक्का मार के निकाल दूँ, लेकिन तोर साथ नहीं, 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 कभी भी जिंदगी नहीं गुजार सकता। बेटा, तहीं पोसइया। खुशी बर तहीं मोर जीव के आधार। 15 ठन बहाना करथस। तोर दुआर ला छोड़ के बेटा। जाऊं मैं जा, ये मोर घर छोड़ के चले जा। ए घर ले मोला मत निकाल न मोर लल्ला। भूपेश, वो दिन ले याद कर बेटा, जेन दिन ए आंचल में छुपा के तोला सात धार के गोरस पियाएंव भूपेश। तोला उंगली पकड़ के गली में चले बर सिखाएंव। अउ आज ते मोला घर से बाहर निकालत हस। अरे मत बोल ऐसे, चुप हो जा। मैं तोला बोलेंव ना, यहाँ से जा। अरे आज के बाद ये मोर घर के दरवाजा तोर बर हमेशा, हमेशा के लिए बंद हो गे माँ, जा यहाँ से। नहीं, नहीं, मैं तोर हाथ जोड़त हंव बेटा, ए घर ले मोला मत निकाल। तोरी पाँव परत हंव बेटा। मोर का पाँव परत हस? अरे पाँव पड़े तो जा, ये दुनिया के, ये संसार के पाँव पड़। बचइया। तहीं मोरी लाज बचइया। दोनों हाथ जोड़त हँव मैं, तोरे पाँव में परत हँव मैं, दोनों हाथ जोड़त हँव मैं, तोरे पाँव में परत हँव मैं। बेटा रे, मोरी लाज बचइया। बेटा रे, मोरी लाज बचइया। मोर कइयाँ संभाल ले बेटा। अरे का चाहथस? का चाहथस तैं? हमेशा गरीबी के जिंदगी जीते जीते मर जावँव का? अगर तैं मोर खुशी चाहथस तो जा ना, चले जा, कभी मत आबे मोर घर में। आज के बाद तैं मोर लिए मर गेस अउ मैं भी तोर लिए मर गेंव। जा यहाँ से, जा। अरे जा के कोई चुल्लू भर पानी में डूब के मर जा, या अपन गला में रस्सी लगा के कोई पेड़ में लटक जा। कोई मतलब नहीं हे मोला। अरे मोर हाथ में पैसा नहीं हे तो का होइस? ये मोर घर में बर्तन हे, बर्तन। ये बर्तन ला बेचहूँ अउ दारू पीहूँ, सट्टा खेलहूँ। मोला माँ नहीं, मोला पैसा चाहिए। चल यार, बर्तन बेचना हे, फिर दारू पी के सट्टा खेले बर। भूपेश, एक बार तोर माँ के कहना ल मान ले बेटा। ए दारू बहुत गंदा चीज हे, एकर से तैं दूर रह भूपेश। तैं फालतू बात मत कर, अउ सबसे पहले तैं मोर रास्ता छोड़ दे, मोला जाना जल्दी हे। अरे तैं मोर करा। आजा मोरी ललना राज दुलारा। आजा मोरी ललना राज दुलारा। तहीं मोरी जीवन साथी हो, तहीं मोरी जीवन साथी, आँखों के तारा। आजा मोरी ललना राज दुलारा। आजा मोरी ललना राज दुलारा। हे भगवान, ए गांव ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ मालिक? ए गांव के गली खोर मोर माता पिता के समान हे। ए गांव के कोरा ला छोड़ के मैं कहीं नहीं जाहूँ। ए गांव में भीख मांग के अपन लइका के पेट ला पाल लूँ, फेर नहीं जाहूँ। तुही मन दाई ददा, तुही भगवान हो। एक एक पैसा दे देहू दाई, मांगत हम दान हो। बराबर झूम, शराबी झूम, बराबर झूम, झूम बराबर झूम, शराबी झूम, बराबर झूम। लहरा के झूम झूम के ला, झूम के ला, मुस्कुरा के ला, फूलों की रस में चांद की किरणें मिला के ला। कहते हैं उम्र रत्ता कभी लौटती नहीं। लौटती नहीं। जा मयकदे से मेरी जवानी चुरा के ला। ले, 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 देखिए। ये दुनिया कथे। का कथे? ये शराब खराब है। गलत। गलत। ये शराब खराब नहीं दोस्त। ऐसे सोचने वालों का दिमाग खराब है। येकरे सेती कहिथों मामा। हाँ, हाँ। कि मोर जैसे जिंदगी गुजारो। अच्छा। अरे का जीथो यार ये गरीबी के जिंदगी। ये गरीबी के जीना भी कोई जीना होथे? जीना होथे। अरे दर दर के ठोकर खाथे इंसान, तड़प तड़प के जियथे तो कोनो मर मर के जियथे। अरे जिंदगी है मामा, हाँ, हाँ। खुशी से जीना सीखो। खुशी से जीना सीखो। लेकिन जिसको खुशी चाहिए, हाँ। पैसा भी जरूरी है। पैसा भी जरूरी है। और जिसको पैसा चाहिए मामा, हाँ, हाँ। पीना पड़ेगा। पीना पड़ेगा। लेकिन इंसान का करथे बताओं? का करथे? अरे थोड़ा सी दारू पी के गली में पड़े रहिथे। अच्छा, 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 अच्छा। कोनो ला गाली गलौज करत रहिथे तो, अच्छा। कोनो ला परेशान करत रहिथे। ये तो गलत बात है भाई। गलत है। ऐसे कभी नहीं करना यार। कभी नहीं करना है। इसलिए हम कुछ बात बताते हैं। हाँ, बताइए। अरे बताए कि नहीं यार? बताइए, बताइए। अरे पीना तो नहीं को चाहिए। चाहिए। अरे पीना तो उन्हीं को चाहिए जो पीकर संभल जाए। संभल जाए, वरना कंजर भी शराबों पर क्यों वोट भिगोते हो। पीने हैं तो संभल कर पीना, वरना जिंदगी में कभी शराब को हाथ नहीं लगाना। अरे सब तो मिला के पीते हैं, पीते हैं। पानी शराब में, पानी शराब में। ये मामा, हाँ। ये का मिला के पीते हैं, पीते हैं लगावत हस? पानी, पानी, पानी। अरे कोनो कुछ नहीं मिलाए, फालतू बात मत कर। पौवा में सब पानी मिला के पीते हैं। अरे यार, सब अपन गम में पीथे मामा। अच्छा। अरे कोनो घर परिवार के गम में, तो कोनो कारोबार के गम में। ओहो। ये दुनिया सारी गम में डूबी है दोस्त। अच्छा, अच्छा, अच्छा। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। तेरी याद मिटाने को, तेरी याद मिटाने को, तेरी याद मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। 50 बार बोले हूँ, मोर घर छोड़ के चले जा, लेकिन अभी भी मोर घर के अंगना में बैठे हे। चल एक बार फिर बोल लेथों, ओए, चल मोर घर छोड़ के जा। अरे जा ना। ये घर में सिर्फ मोर अधिकार हे। अब मोला अपन जिंदगी में कोकरो जरूरत नहीं हे, समझा? भूपेश, ये का चीज ला हाथ में रखे हस बेटा? अरे तेजाब जैसे जहर ला हाथ में रखे हस भूपेश, ये तोर शरीर ला जला के पूरा बर्बाद कर दिही बेटा। फालतू बात मत कर। भूपेश, ये सब चीज ला छोड़ दे बेटा, मैं तोला भीख मांग के पोस लूं भूपेश। अच्छा, तो दिखा, भीख में कितना पैसा कमाथस, मोर जरूरत पूरा कर सकथस का? पैसा लाके दिखा, दिखा, दिखा। हाँ, ओहो। अरे यार, इतनी सारी रुपया, ओहो, ये तो कुछ दिन दारू पिए के काम आ जाही दोस्त। चलो रख लेथों अपन पास में। और सुन, आज के बाद ते मोर घर के रास्ता भूल जा। ए घर ला छोड़ के मैं कहाँ जाऊँ बेटा? अरे कहीं भी जा, लेकिन जा तो सही। वो पगली दीवानी, दीवानी। गलियों में भटकती है, हाथों में नहीं चूड़ियाँ, चूड़ियाँ। मेहंदी को तरसती है। अरे ना, मोला कोई मतलब नहीं है, मोला जाना है दोस्त सट्टा खेले बर। चलो यार। हो जाने वाले, हो जाने वाले, जाने वाले, जाने वाले, जाने वाले, जाने वाले, वो घर छोड़ के, हो जाने वाले, हो जाने वाले, हो जाने वाले, हो जाने वाले। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। हे भगवान, कतिक दिन ले गांव में भीख मांग के अपन पेट ला पालहूं? नहीं, चलो रोड के किनारे में चल देथंव, कुछु काम मिलही त काम करके मैं अपन जिंदगी ले चला लूं। रोड के किनारे में जाहूं, जरूर मोला कुछ न कुछ काम मिलही। चलो रोड के किनारे में चल देथंव। अरे चलना चाहिए, बहुत दिन हो गया है मेरे घर परिवार वाले को देखा नहीं। जाकर मेरे माता पिता से मिलूंगा, मेरे भाई से मिलूंगा, उसके बाद फिर ड्यूटी में चलूंगा। और भला इंस्पेक्टर साहिबा के, जिन्होंने सच्चाई का साथ देते हुए मुझ पर विश्वास किया। एक अच्छे इंसान के साथ साथ इस देश की सेवा करने का जो मौका मिला है मुझे, केवल उस मैडम साहिबा की वजह से। मैं भगवान से गुजारिश करूंगा, उस मैडम साहिबा की जिंदगी हमेशा खुशियों से भर दे। चल नीचे घर, उसके बाद फिर चलेंगे ड्यूटी में। हरि करम अपनो करेंगे, ऐ वतन तेरे। दिल दिया है, जां भी देंगे, ऐ वतन तेरे। दिल दिया है, जां भी देंगे, ऐ वतन तेरे। हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल जाही रे। ऐ वतन तेरे। अरे यार, मेरा सामान तो बहुत वजन है, कोई काम करने वाले मिल जाए या कोई रिक्शा वाले मिल जाए, बहुत अच्छी की बात है, लेकिन यहाँ तो कोई दिखाई नहीं दे रहा, किससे पूछें? चलो आगे जाकर देखते हैं, कोई ना कोई तो मिलेगा, उन्हीं से हम पूछ लेंगे। चल। ओह, एक माता जी खड़ी है, शायद इन्हें मालूम हो, क्यों ना इनसे पूछा जाए, मालूम हो तो जरूर बताएगी। ओ माता जी, ओ माता जी। का बात है साहब? या कोई काम करने वाले या कोई रिक्शा वाले मिलेगा क्या? साहब। हाँ। आज के दिन तो रिक्शा वाला मन काम ला बंद रखथे साहब। अच्छा, बंद रखते हैं। वैसे का काम है साहब? काम तो कुछ ज्यादा नहीं माता जी, मेरा सामान है, इसे मेरे घर तक छोड़ना है। साहब। हाँ। ए काम ला मैं कर लूँ साहब? वो तो अभी कर सकती हो। हाँ। ठीक है, सामान उठाओ और मेरे साथ चलो। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा। भारत देश है मेरा। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता है डेरा। भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा। माता जी, सामान यहाँ रख दो। अब बताओ, आपको पैसा कितना देना है? साहब। हाँ, बोलिए। तुमला और कतका दूर जाना है साहब? माता जी, यही तो मेरा घर है। साहब। हाँ। तुमन कैसे बात करथो साहब? ए घर तो मोर घर हरे साहब। क्या? कैसे बात करती हो माता जी? मैं जानता हूँ इस घर में मेरा बचपन गुजरा है, ये घर मेरा है। आप कहते हो ये घर आपका है, ये कैसे हो सकता है? जरूर तुमला धोखा होइस होही साहब। अच्छा? ए घर तो मोर हरे साहब। ओ, ये घर आपका है? हाँ। कितने परिवार रहते हो इस घर में? वैसे तो ये घर में हमन पूरा चार परिवार रहेन साहब। चार परिवार? हाँ। कौन कौन? हमन दो रहेन साहब। अच्छा। और मोर दो झन बेटा है साहब। ओ, आपके दो बेटे भी हैं? हाँ। क्या नाम बता सकते हो तुम्हारे बेटों का? बोलिए माता जी, बोलिए। हाँ, मोर छोटे बेटा के नाम भूपेश हे और बड़े बेटा के नाम प्रकाश। हे भगवान, यानी कि मोर महतारी, लेकिन मोर महतारी अइसन अवस्था में हे, अब मैं भी पहचान नहीं सकेंव भगवान। माँ, मोला क्षमा कर दे माँ। कचरा घलो ला तैं हा बनाए। ते कइसे गोठियाथस माँ? कोनो महतारी अपन बेटा बर पापनिन, कलंकनिन होथे माँ। मैं तोर बड़े बेटा प्रकाश हरों माँ, तोर बेटा प्रकाश हरों माँ। नहीं साहब, नहीं। हाँ माँ। ते मोर बेटा नहीं हो सकस साहब। मोर बेटा तो ओ रिहिसे साहब, जैसे श्री रामचंद्र जी ले 14 बरस के बनवास हो जाथे, ओसने मोर बेटा ला जेल हो गे साहब। हाँ माँ, जेन तोर बेटा ये घर ले हथकड़ी पहन के जेल गे रिहिसे माँ, आज भी तोर बेटा तोर अंगना तोर दुवारी में आए। आस लगा के बैठे रहेंव कि कब मोर महतारी के दर्शन कर लेतेंव, एक बार मोर महतारी के आवाज ले सुन लेतेंव, एक बार मोला बेटा करके आवाज तो लगा देते। माँ, एक बार तोर लइका ला अपन नजर उठा के नहीं देखस माँ, एक बार आजा बेटा करके बोल तो दे माँ। मोला माँ माँ करके मत कहो साहब, मैं तो माँ शब्द में कलंक हों साहब, कलंक हों। तुमन जैसे मोर घर में आओ, चले जाओ साहब, चले जाओ। अइसन मत बोल माँ, ए जीवन ला काकर मया दुलार के छइहां म गुजारहूं मोर महतारी? कोन अपन मया के अचरा ल मोर सिर में रखही माँ? माँ, एक बार नजर उठा के आ जाते, आजा बेटा करके बोल तो दे माँ। ए माँ, माँ ओ, ए माँ। मोरी आँखी के पुतरी दाई, पुतरी वो। मोरी आँखी के पुतरी दाई, पुतरी वो। देखे बर तरसथे नैना। आँखी के पुतरी दाई, पुतरी वो। देखे बर तरसथे नैना। देखे बर तरसथे नैना। मिले बर तरसथे नैना। देखे बर तरसथे नैना। एक बार तो ये तोर लइका ला देख दे माँ। माँ। आँखी के पुतरी दाई, पुतरी वो। देखे बर तरसथे नैना। दाई वो, तहीं मोरी लाज बचइया। दाई वो, दाई वो, दाई वो, दाई। मोला माफ कर दे बेटा। माँ, तैं मोला पाप के भागी काबर बनाथस माँ? आज तक ये संसार, ये दुनिया में कोनो महतारी अपन बेटा ले माफी मांगथे माँ? माफी तो मोला मांगनी चाहिए माँ, मोला, जेन तोला पहचान भी नहीं सके मोर महतारी। अतका बड़े समान ला तोर सिर में लाद के लाओं ना, एक बार तोर लइका ला अपन चरण में जगह दे दे माँ। माँ, आज ये तोर रूप ला देख के मैं समझ नहीं सकेंव माँ, आखिर मोर जाए के बाद का होगे माँ, का होगे माँ? माँ। तोला जेल होए के बाद बेटा। हाँ माँ। तोर बाबूजी ये दुनिया ला छोड़ के जिंदगी हे कियाना देवारी के, बर बर के बुता ज्योति करे अंधियार हरे जी। वीर ज्योति समान मर के घलो उजियार करे जी, मर के घलो उजियार करे जी। माँ, आज मैं अतका अभागा हो गेंव माँ, हमर बाबूजी के माटी तक मैं नहीं पहुँच सकेंव। सारी दुख तकलीफ ले सहिते आथस माँ, लेकिन भूपेश कोनो जगह नजर नहीं आथे माँ, कोनो जगह काम करे बर के या कुछु सुनवाए ला लाए बर भेजे हस माँ? कोन जनी बेटा, वो काकर संगत पड़ गे प्रकाश। हाँ। वो तो दारू पिए के शुरू कर दिस, ताश सट्टा खेल। भूपेश दारू पिए बर शुरू कर दिस। हाँ बेटा। ओला एक शब्द नहीं डांटेस, नहीं समझाएस माँ? ये शराब खराब चीज हे बेटा, एकर से जीवन समाप्त हो जाथे, नष्ट हो जाथे, नहीं समझाएस माँ? बार बार समझाएंव, मोर बात ल नहीं माने प्रकाश। हाँ। वो तो मोला भीख तक मांगे। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम लेथे त कोनो दाई ओला कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कतको अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तो झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। माँ, तोर दू झन बेटा रहते हुए संसार में तोला भीख मांगे के नौबत पड़ गे मोर महतारी। लेकिन आज के बाद अइसन काम करे के तोर बेटा तोला मौका नहीं देवय। कोशिश करहूँ कि दुनिया के हर खुशी तोर झोली में लान के डाल देहूँ। मैं आगे हूँ ना माँ, कोनो चीज के चिंता फिकर झन कर माँ। हाँ, हाँ माँ। प्रकाश। हाँ माँ। मोला अइसे लगिस बेटा। कइसे माँ? भूपेश दरवाजा में खड़े होके ना मोला माँ माँ करके बुलात हे, अइसे लगिस प्रकाश। जा ना बेटा, भूपेश ल खोज के घर में ले आबे गा। माँ, जेन बेटा तोला अतका तकलीफ दिस, दुख दिस, दर्द दिस, ओकर बावजूद ओ बेटा बर अतका मया छलकत हे माँ। हाँ, काबर के महतारी अस ना। ठीक हे माँ, ए तोर बेटा तोर आज्ञा के जरूर पालन करही, लेकिन तब तक मोर इंतजार करे बर तोला लगही माँ। ठीक हे प्रकाश। अच्छा। वाह भूपेश, अरे जेन काम ल तोला सौंप के गे रहेंव ओकर से तो बहुत आगे निकल गे। चल, कोनो शराबी जुआरी के साथ में होबे, कोनो जगह तो मोला जरूर मिलबे। चल जाके देख लेथंव। रतन बन मोर, हे मोरी हीरा खोजत आहूँ ना, हे मोरी हीरा खोजत आहूँ ना। हीरा गंवा गे रतन बन मोर, हे मोरी हीरा खोजत हवं ना, हे मोरी हीरा खोजत हवं ना, हे मोरी हीरा खोजत हवं ना। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। अरे हम जैसे तो बनो। ऐ मेरे दोस्त, मिजाज लौट के आजा। अरे बाप रे, ले दे के गांव पहुंचेंव। अरे काला बतावंव यार, कभी सट्टा खेले बर यहाँ जा, वहाँ जा, ले दे के गांव पहुंच गेंव। अब जाहूं यार, घर ला बेच दूहूं जा। ये छोटे छोटे घर द्वार बिल्कुल पसंद नहीं यार। मैं बता दूं। भूपेश। अरे कोन हे बे? आज का आही जी? अरे समझ नहीं इसका बोले। सट्टा म का आही कथे? अरे आज तो तीन चार इसने यार। अच्छा, अच्छा, अच्छा। ते बिना कुछ भी मामा। मैं तोर मामा बोलत हूँ जी। हाँ, हाँ, मेरे को समझ आ गया ना यार। सुन ना भांचा। अच्छा बता भाई। ते दारू पी के कइसे घूमत हस गा? त बिना पिए घूमों गा? नहीं गा। अभी तोर पढ़े लिखे के समय हे रे। अच्छा, अच्छा। अउ छोटे से उम्र म ते दारू पियत हस। अपन के बिजनेस अलग हे ना यार। अच्छा, ये अच्छा काम नो हे भाई। ये हाथ में रखे तेला मोला दे दे। ये थोड़ा बचे हे मामा। वतका दे दे ना जी। अब एला मैं तोला दे दूहूं। हाँ। त मैं का सीसी ल चुचरहूं जी? अरे कभी मिलबे तो पिला दूहूं। हाँ, हाँ। देख भाई, नाराज मत होबे। चमकते चांद को टूटा हुआ तारा बना डाला, मेरे आवारगी ने मुझको आवारा मत मकान बनाहूँ। बना डाला। तरीका से जिंदगी गुजारहूँ। चमकते चांद को टूटा हुआ तारा बना डाला। अरे यार, अइसने आदमी के साथ में ही एला उठा के पूछता, मालूम होही त जरूर बताही। ओ भैया, हेलो, ओ भैया, शायद बहुत ज्यादा नशा हो चुके, घर वाले मन परेशान होही, घर में जाके सो जाओ। ओ भैया, भूपेश, भूपेश। अरे यार, ये कोई तरीका हे कोनो इंसान से बात करे के? अरे चल चल, छोड़ यार, मोला आराम के जरूरत हे, आराम करना हे, चल छोड़। अरे बहुत अच्छा काम में लगे हे भूपेश। अरे अइसने काम ल करे कि तोला बचपन से सच्चाई के रास्ता में चले बर सिखाएंव। हर पल सहारा देंव, तोर दुख ल अपना के हर सुख दे के कोशिश करेंव, ताकि एक दिन मोर भाई अच्छा इंसान तो बन जाए। जेन प्यार के मंदिर ले तोला सौंप के गे रहेंव, प्यार के मंदिर ले स्वर्ग से महान बना दे। जेन महतारी अपन कोख से तोला जनम दिस, ओ महतारी ले दर दर के ठोकर खाए बर मजबूर कर दे, भीख मांगे बर मजबूर कर दे। भैया, मोला माफ कर दे भैया, मोर से बहुत बड़ी गलती हो गे भैया। ते मोर से माफी मांगथस भूपेश, मैं तोला का माफ कर सकथंव? जेकर गलती करे, जेकर गुनहगार हे, ओकर चरण में जाके गिरो तो ममता के देवी, ममता के सागर, एक लहर म तोर सारी पाप धुल जाही। जेन ला दुनिया वाला कहिथे महतारी, लेकिन एक जिंदगी आराम से कट जाथे, लेकिन नहीं, तोला जीवन चलाए बर महतारी अउ बाप के प्रेम में बहुत कम पड़ गे ना। मोर जाए के बाद तोर जीवन में कौन से विपत्ति आ गे भूपेश, कि माँ बाप के प्रेम से बढ़ के तोला जीवन चलाए बर ये दारू के सहारा ले बर पड़ गे? भैया। हाँ। जरूर मैं तोला अपन स्थिति के बारे में बताहूँ भैया। हाँ। जब ते घर छोड़ के जेल चले गेस, तो कुछ दिन बाद ए दुनिया छोड़ के बाबूजी भी चले गे। फिर घर ला संभाले बर अकेला मैं बच गेंव भैया। अउ घर में देखों तो खाए पिए बर कुछ भी नहीं रहे, यहाँ तक कि घर में 1 रुपया पैसा तक नहीं रहिस। मैं सोचे हों, अब मैं मेहनत मजदूरी करहूँ अउ जीवन ला खुशी से गुजार लूहूँ। ए सोच के मैं अपने गांव में काम खोजे बर भी गे रहेंव भैया, लेकिन देख मोर किस्मत ला, मोला कोई इंसान काम में नहीं रखिस। अरे कोनो मोला अपन घर से ताना मार के निकाल दे तो कोनो धक्का मार के निकाल दे। मैं एक एक रुपया बर, एक एक दाना बर बहुत तरसेंव भैया। फिर मोला मन्नू दाऊ जी मिल गे हे, ओ मोला बताइस, तोला पैसा चाहिए बेटा तो जा, पहले दारू पी, फिर सट्टा खेल, तोला सारी संसार के खुशी मिल जाही। तब से लालच में आके काम ला करे बर लगेंव भैया। वाह भूपेश, अगर ये तोर काम ला हमर गांव के हर नौजवान साथी मन करे बर लग जाए, त हमर गांव ला बिगड़े बर चार दिन समय नहीं लगे। गरीबी से लड़ना सीख, गरीबी से लड़बे त तोला सामने म मंजिल दिखाई दिही। गरीबी से पीछे भागबे भूपेश, जीवन भर तोला दर दर के ठोकर खाए बर मजबूर होना पड़ही। ये नशा नाश के जड़ होथे भाई, एकर फल बहुत दुखदाई हे। खुद के जिंदगी तबाह हो जाथे, बर्बाद हो जाथे, समाज परिवार बदनाम हो जाथे। जेला ते जिंदगी के सहारा बना के चलत हस भूपेश। हाँ भैया। हाँ। बस ये तोर भाई के जीवन में यही तो कमी हो गे हे कि मैं सही गलत, अच्छा बुरा नहीं समझ सकेंव भैया, अउ अपन घर के गरीबी ला दूर भगाहूँ सोच के ये शराब के सहारा लेके कई प्रकार के काम करेंव, लेकिन मोला कोई काम के लाभ नहीं मिल सकिस। मैं अपन जिंदगी ला, अपन घर ला बर्बाद कर डरेंव, लेकिन कभी वो खुशी नहीं मिल सकिस भैया। अउ आज जब ते बतात हस, तब मोला समझ में आथे कि सच में ये नशा जो हे, केवल नाश के ही जड़ हरे भैया। एकर से इंसान ला कभी कुछ नहीं मिल सके हे। हमेशा इंसान बर्बाद हो जाथे, तबाह हो जाथे, जेकर नाम हे नशा। ए बात आज मैं भली भांति समझ गेंव भैया। भैया, आज के बाद मैं कोनो जगह में जाहूँ, मोला कोई भी तो काम मिलही, मैं अपन शरीर ले पसीना बहा के मेहनत करके जिंदगी गुजार लूहूँ। लेकिन आज के बाद ओ सट्टा जैसे गंदा खेल, अउ ए नशा जैसे नाश के जड़ ला अपन जिंदगी में दोबारा कभी नहीं लाहूँ भैया। चल, तोला बहुत याद करत हे माँ, जब तक तोला नहीं देखूँ मोला चैन नहीं पर करके बोले हे भूपेश। चल, चलबो। हाँ भैया। हाँ। मैं जरूर जाहूँ, लेकिन मोर मन में कुछ बात हे, मैं तोला कही सकथों भैया? कौन से बात भूपेश? भैया। हाँ। कतका दिन बाद आज हम दोनों भाई मिले हन। जेन समय हम एक दूसर से बिछड़ गे रहेन, उस समय के बात तो कुछ और रहिस, लेकिन तोर साथ में आज अचानक मुलाकात होइस, तो मैं तोर तन बदन में वर्दी देख के कुछ भी समझ नहीं आथे भैया। भूपेश, सच्चाई के रास्ता में चलबे तो तकलीफ बहुत सारा मिलथे, लेकिन अंत में ओकर फल मीठा ही होथे भूपेश। मैं सच्चाई के रास्ता में चले बर नहीं छोड़ेंव, मोर ऑफिसर मन बर पढ़ाई के कोर्स पूरा करवा देस। अब आज ये मंजिल मिले हे तो केवल सच्चाई के बदौलत भाई। बहुत अच्छा बात ला कहत हस भैया, ते केवल सही रास्ता में गे तो आज एक मुजरिम से ऑफिसर बन के दिखा दे। सच में भैया, आज तो ते हमर गांव में, हमर समाज में, हमर जैसे नौजवान साथी बर एक दर्पण के भांति बन गए हस भैया। कहीं हमर गांव के हर नौजवान साथी तोर जैसे सोच लेके जिंदगी के रास्ता में चले तो कभी धोखा नहीं खा सके। भैया, ये हमर बस्ती बहुत बड़े बस्ती हे, लेकिन हमर बस्ती के हर घर परिवार में देखथन ते दो भाई, तीन भाई, चार भाई भी रहिथे, लेकिन कभी-कभी कोई घर परिवार ला झांक के देखे बर मिलथे, हमेशा भाई-भाई मारपीट होथे, लड़ाई झगड़ा होथे, कोई पैसा कौड़ी बर तो कोई धन दौलत बर तो कोई जमीन जायदाद बर। लेकिन मैं बड़ा किस्मत वाले हूँ भैया, जो मोला तोर जैसे बड़े भाई मिल गए हे। अरे ते तो मोर हर सुख दुख अच्छा बुरा के ख्याल रखेस, और मैं पगला शायद तोर लाड प्यार में ही बिगड़ गया भैया। लेकिन ऐसे नहीं, अब के बाद मैं तोर जैसे इंसान बने के जरूर कोशिश करहूँ। अब एक दिन ये दुनिया वाला ला साबित करके दिखा दूँ, ताकि जब भी इंसान कहे तो बड़ा गर्व से कहे कि एक छोटे से प्यार के मंदिर रिहिस, जहाँ सिर्फ दो भाई निवास करे, भूपेश और प्रकाश। हम दोनों भाई के रिश्ता ला याद करके, अरे कम से कम ए दुनिया वाले भाई भाई के रिश्ता ला तो बना के रखे। बस ए दुनिया ला यही संदेश दे के कोशिश करहूँ भैया। हाँ भूपेश, चल चलबो। चल। चल। भाई भाई मिलते जहाँ, भाई भाई मिलते जहाँ, ऐसा प्यार कहाँ, ऐसा प्यार कहाँ, ऐसा प्यार कहाँ, ऐसा प्यार कहाँ।